Dog agenda ayudan kurun tinepen teke agenda ayudan kurun bavi sobdik de yobdik de aspansivi sobdik alif javiyani riyastun anga engo atrepen teke raitunga majdiyo gawadu sate khatti hatarmana madda gawagut ka matin committee to kompanwa sungadi ayudan kurun judiciary committee ground number ashay yobdik de aspansivi bandar nab ofiyo ke bil bandar nab ofiyo ke ganona islah ginam ke bil 3 august 2025 ابتدائي بحث فپن ٹکے سرکار کے فراتم विधिमान दायरा के इज्जत मेंबर मोहम्मद इस्माइल हुशल वाफा गांव नंबर 3 oblik दयास दिए टेक्स निगमा बे इदारी कानून इस्लाह के नाम के बिल मी बिल के प्रथम क्यों इबाफनी फाहिंग अगस्त दयास फंसबी होगा बेबुन दयास फंसबी सन आहारु के देवन दौर के 21 सन जलसा का बिल हुशल मशा जवाबदारी वडात मशा फहबस विदाल में जुमला फणर मीटू के फुर्सत दी वडा नवान बिल के इब्तिदाई बहुत सिंगमन दायर ए फनर मीट एहुगा नमत बाबे बसवाल बागम बेनो कुरम के इख्तियार इज्जत मेंबर लिबडाम फावे बिल हुशल बाद एवम इज्जत मेंबर फुर्सतन शुक्रिया इज्जत रईस गान नंबर 33 ऑब्लिक देहास 3 ऑब्लिक देहास दिहे टेक्स नगमा बे इदारे गानुना गणन विस्लाह कदम मकसद इज्जत रईस मीरा लिफावा कानूनी हैसियत टेक्स के धरणी कंडेलोमुगे कानूनी बार मिनिमम कमाए को कंडेलोमुगे उसूल तका गुले टेक्स टेकोगे कुत्तकाय अदब तकाय इस्लाह तक अंडने विगत इस्लाह करूं बिल होशाला सब सरकार का फरात में बिल होशाला बेनुबनी गार्ड नंबर 3 ऑब्लिक देहास्तिया टेक्स विदारी गानून के दशम टेक्स दक्कन जिहे फरात तक होशाला जिहे टेक्स बयान होशाला हालत गई ए फरात तक गई फरात तक दक्कन जिहे टेक्स मिंबर बिना उमगे इख्तियार मीरा लिबिदी एकमा बेहे उसूल तक गानून गए हिमनु माय गानून गे दशम मीरा हिंगा ओट तकाय तहकीक तकाय हिंगुमुगे उसूल तकाय इजरायत टेगोगे गोतुगे लिबिगंबा फैसा होदुम गई मीरा लिबिगंबा भारत मुराजा को टेकुहा गुले कुशाय कुशुगे अदब तक इस्लाह कुरुमुगे इतरुन टेकोगे निजाम हिंगा तंफीज कुरुम हरदना कुरुम गोतुम बुढ़े गारण गेनन जिहे इस्लाह इज्जत रईस बिल के बिल मुहिम हुआ सबब ताड़ कमिश्नर का धन्यवाद है एके मी इस्लाह मुहिम के मुहिम वनी टेक्स दक्का फराय तक टेक्स बयान होशेमुग मोल्डिव्स इनलैंड रेवेन्यू अथॉरिटी मीरा अग दक्कन जे टेक्स देने के तुमुगे फुर्सत मीरा अमल कुरमुदा गानून के साफ कम बयान को फे नुबाती मी इस्लाह के दशों टेको दक्कन जे टेक्स दक्कन जे फरायत माली जिम्मा रस्मी इवेल्युएशन तक बेनों को रिकॉर्ड गई व्यापारी के मुआमला तकाई पार्टी तक मालूमात फदा एक्सेसिबल तेज बेनों कोगन कुरिया गेंदेवे गोत्तम मिसाल का कशवर कुरेगन दाने एक सबों हमें कने वॉलंटरी कंपल्सन तक बार भरोसा नुवे कुड़ा टेक्स तंफीज हो कुरुमुगे मीरा मिहारा पूरे हरदना गोत्तके कंडेलिगन दाने इसे तरह आर्गुमेंट टेक्स के बिलु के तेरे मी गेनेवे टेक्स के बिलंग आर्गुमेंट मी गेनेवनी टेक्स बिलंग अमल कुरम फिटफनी मी बिलंग आशार माच जहाज दिहे के अमल कुरम फिटफवा टेक्स बिलंग एको तुंग आर्गुमेंट मिहार मी गेनेवनी हाथरवण इस्लाह देहास 11 वन आहारोग एक इस्लाह गने फे आदि देहास 9 वन आहारोग एक इस्लाह गने वे देहास 20 वन आहारोग एक इस्लाह गने फे मियत आर्गुमेंट मी गेनेवे इस्लाह गुतरे हाथरवण इस्लाह टेक्स के गानून आज के बदल के मिदानी अन्नेरुगा आर्गुमेंट मी के तेरे टेक्स तक्का फरायत जवाबदारी कुरमा जिम्मेदार कुरमा एको आदि सरकारों
මීරායින් මිකංකන් කුරුමුග උසූත මිහාරපුරෙන් හරදනාවගෙන් දානකම අලගුණ ගබූ කුරන් ඉදතරෙස් දෙවි ෆුරුස්තා වරබඩස් කුරියා. शुक्रिया इज्जत मेंबर मी बिल बॉस्कोरम कंडलिफावनी जुमला हतरु गडीरु ए पीएनसी दे गडीरा 30 मिनट एमडीपी 33 मिनट एमडीए 7 मिनट जमहूरी पार्टी 12 मिनट एमएनपी 12 मिनट वकी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा कम में इज्जत मेंबर का 1 मिनट वाकुल देकम एदिवडा नोम इज्जत मेंबर न फुर्सत हुआ मेहर फुर्सत मेहरबानी दिग्गर दायरा की इज्जत मेंबर अहमद नासिम शुक्रिया से रईस अदे मेदो मी विलिमाद दायरा एक्सट्रीमबर म्यूशुलवा बिल्ला बेगतुं औ धन्यवादम बेनुमणि मी वार मुहिम इस्लाह तक कमगा अद मी इस्लाह त मुहिम सबकी देफु फेन्न गोतक द्वे दवत लिबे आमदनी लिबिगतुमा ए होदुमा कुरंजे मसकत कुरुमकी वार मुहिम कमगा वाति अदे औमेन्न फेनिगेन गोसी मी एतुदिया दोस्तोगा सरकार वाला बोलते बदलता दिन तमवेस आदि हमें यहाँ को 9 बिलियन इंहा रुपया फास्कोदी टैक्स में देखूँ अराफा जोरी मनाया रत्तों को जोरी मनाया मिकाल फास्कोदी लुई को दी मिकांत तक को दी फोई ताल में फेंनेंग भाई आदि हास को निमिदिया सरकार होगा रिसोर्ट तक उन दक्कन में कुछ देखूँ सम अराफा जोरी मनाया मिकाल फासा ऐता बिलियन रुपया लास्कोदी फास्कोदी అది మాఫిస్ కొద్ది ఫెబ్రవరి ఏ హమ మీ 100 మీ దిరువట్టక 100 కురెం హోదదిమట్టక మీ గాలవళా ఫనుహది హురి రత్త హెదుమ మగఫే కుదిన కొద్దిం కంతత ఎన్నమ కంతత వెస్ కోఫావని దెఫు ఫెన్న కొతక నూక అల్మెన్న ఫా కురెవే మీ బదల్ దినుమ హెది కమిటీ యొక్క రైస్ జుమిరా కొఫి తెరేక తిబే మదు బేను మదు బేఫ్రుం కొలే ఎవేఫ్రుంగే అమిల్ల మస్లహతు హిమెనే కంకం వెస్ హిమెనే గొత మికహ కంతతవుగా మాఫ్ దినుమ దాస్కొ దినుమ మికహ కంత కొద్ది ఫే आदे मी मिहारुस वनी सदवता लिबेंगे वरगिना आदे को फैसा मी को तो लास्ट को दी फर्स्ट को दी लोई को तक देख के को हम जस्ट दी एन्नमेस मी इस्लाह को सबब देफु फ्रेंड को तक मी मीरा इन कंत तक कुरो मग फहेगेंदान आदि मीरा के वेरिंगे माली बयान तक ए मी तैयार कुरमा ए हुशालन जे कोता एकंत तक कुरमा वेस मग हेवा इस्लाह वेस मी को बे ए स्वरा मुहिम कमे अलमेंदा मिहार मी फ्रेंडनी फ्रेंडमुंदनी मी मुससात होगे इस वेरिन्ना मी आदि इन्हें मुस्तकिल मकाम तो तिब्बा बेफलुम वेस मी नुहक मुस्तदिकं होदा ए मुस्तदिकं फाशल को फरुआ आइलाग मेंबरुंगे आइलाग मी हुंगा मच्चा वेस ए मुस्तदिकं फतुराता एहमे मिगोता मी मुस्तकिल मकाम तो का हुनवा तिब्बा बेफलुंगे माली बयान होशलम मिगोता एकम कंतता मी कानून मिगने इस्लाह सबबुं तैयार वेगन दिमकी औरमन लिबे मी वार बड़ो कुरियर में कम काउंट देखेनी और मैं कोमे हैं कुरम जहिज कमे मिहारोई सब की मी कुरी के मी कहा मी फुर्सत को सोल धन्यवाद फुन्ना ने और मैं दा मस्सत को तेरे मी गोता मी नुहकुम मुसंदिकं होदा अपार्टमेंट तक का मी चिगाने एक मी होंगे नमुगा रजिस्ट्री को ए फॉरवा फाशल को हुरी कंग एमी मा मी कम की हम यकीनों में रंगल दिमाग के ले फियावले और कबूल करा तो का मी बिल के सब टैक्स धक्का फरा तक वेस वार बोडो हिंगम जे लिबे सब की दक्कम भी कोंगे रकुं कमा किया वरक कमा ए देकुम का अमल क्रम भी उसो तक मुदक्की मवाने को ता मी कंकं मी खड़ा हुदुं मी बयान करे फोटो में की टैक्स धक्का फरा तक उस लिबे ने बोडो हिंगम जे कुमा देखें ए मा और कबूल करा तो का और में मी दारू निमाफ दे कुरिंग मी बिल कानून मी बिल फास को कानून का हिदमत की मेरा कंता इस्लाह को कुरिया के दियो मलिबे वार बोडो मी बारकवान शुक्रिया से राइस शुक्रिया इज्जत मेंबर देम फुर्सत मेहरबानी हनीमा दायरा इज्जत मेंबर अब्दुल गफूर मूसा शुक्रिया इज्जत राइस देमे मी हुशाली के मी दा बिदकी मी आरो में हम विस्ना रगड़ कुरंजे कांत तक हुरी कमे कम आरो में गबूल कुरंजे ने इज्जत राइस मी गांव में गोतो का देमी ओने जे ने इज्जत राइस आरो में कुरा मसक्कत वागी वेरिवान फरात नतीमा मी मजली होगा मालियत कमेटी का वे सारों में मिकुरा मसक्कत को नतीजा नुफेन नहीं तेराइस और मैंने फेनुनो मालेगा होरी बॉन्डेड वेया हाउस से होरी 5 मिलियन रुपया का सिंगरेट पेपर कंपनी का बदल वगैरह दिया तंग ए पेपर कंपनी की हिस्सादारों ने हम हिले देने तो इलारी एन नमवेस
e diun gote dia goten hodonu goten hodumuge mi be evis niyaten nen evis varate ke Israel e mien nun kankam wajen goteki dawlatuge bay muassisatako masakkataki wakkan kuram magu fahikuru ehne vegen nuwan mi gawmuga wakkama corruption madkurumattaka kuran huri masakkatan alome kuran jene Israel erum mi gawmek gotu alome mi gawm demi onnani Israel ehnamas mi fennani kortawge bay fandiyarunna mi adi iturak tahugigi muassisatako bay befun amalta mihen hunatare nun alome fennani kiye boleti masatan alome tida kureve e tida kureve masata balang varatakan engima e masala saabitu nuwa gotan belifa hunnani Israel ಕೋಟದ್ಯಾಮ ಎವೆನಿ ಕಮೆಂಗ್ ಹಮೆನ್ನು ಎವೆನಿ ಕಮೆ ಫುರಿ ಹಮೆನ್ನು ಮಿಹೆಂ ಬುನೆವಾ ಮಸ್ಸಲ ಸಾಬಿತುನು ಮಿದನ್ ಇಸ್ರೇಲ್ ಏಯ್ ಗಸ್ತುಗಾ ಕುರಾ ಕಂಕಂ ಇಸ್ರೇಲ್ ಎಕಂಕಂ ಕುರಂ ಎತಿಬ್ಬೆ ಬೇಫುಳುನಕಿ ಎಕಂಕಂ ನೇಗೇವರ ಬೇಫುಳುನ ನೂ ಮಿಯದು ಎಕಮುಗನ್ ತಜುರಿಬಾಯ ತೌಲೀಮ ಹುರಿ ಬೇಫುಳುನ್ ಇಸ್ರೇಲ್ ಎಹನ್ನಮ ಸಮ ಬೈ ಬೇಫುಳುನ್ ಗಸ್ತುಗಾ ಮಿಹೆಂ ಕಂಕಂ ಕೋ ದೌಲತಲ್ ಲಿಬೆಂಜೆ ಆಮ್ದನಿಯ ಅದಿ ಏಗಿ ತುರ ಮಿ ಕರಪ್ಷನ್ ಹುಟ್ಟುಮ ಕುರಾ ಮಸಕ್ಕತ ಹುರಸಲ ಮುಂದನಿ ಇಸ್ರೇಲ್ ಮಿಕಂಕಂ ಹುಟ್ಟುವೆನ್ ಜೆಹೆನ್ ಇಸ್ರೇಲ್ නුහුට්ටුවෙන් අලුවන්ෙන් ගවමෙක් ගොතුගේ දෙමිය නෝන්නාන් මිහාතනවෙස් මීරා කුරි වර රගවල මසක්කත්තක කුරමුන් අන්නනී ඒ මසක්කත්තකන් ඉතුරන් හරුතනා කුරන් අලුවම මසක් කුරන් ජේන මිබිලු අලුවන්ෙන් පාත්වගෙන් දියාම ඒකතරෙන් බය කන්ත රඟලුවගෙන් දාන ඉස්තරයිස් එම්බි අලුවන්ෙන් අබදුවස් මසක් කුරන් ජේනි ගවමුගේ මස්දහතා මිගවමුගේ කුරියරුමා මිගවමුන් කොරප්ෂන් මදුකුරුමා මිකංකන් හිමායක් කුරුමුග අලුවම මසක්කත්ත බහටන් ජේන එහෙන් නම සාරෝන් හැම දෙන්නේ විහෙන් මේ මාදියත් කොමිටි උරි ගින මස්සදා කිව් සම එගොතක් ගොස් උරි මස්සදා ඉස්තරයි අලුම හාම වාංජේ හේව කංකරයි තුන වර බොඩ ද ගවමෙන් හිඟමුන්දා රෙගමුගා හිඟාන ඉහුමාලුම් වා කන්තක මේ ගස්තුගා කුරා කන්තක අධියගේ තොර කොරප්ෂන් ගමල්ත එකංකං කුරා මීහුන් ඉන්සාෆ් කුරුමච්ච හාසිර කුරවෙන් ජෙන් මිසාලකන් ඉහෙද්දෝ එයාපෝට් එක හිඟාන් ගදිය ඩ්‍රෝන් ත වෙට්ටුණු මස්සල ei waki sarukaraviin badan jehena kamen nun eiki e masala balafa ekamuga ihmalwa farata insafu kurumachan hazir ko fiyawalu elen jehe eiki waki mihewimaka kuran jehe kamen nun istirais ehmi ekankan kurumuge gabilkan mi gawmuga hunnan jehena istirais komme sarukaren otas ekankan nukoshen alwmenaka mi gawmek gotuga demi nuweven istirais ehmima mi rangalak kurave kankamuga alwonmenge hama furihama ebbarudun alwem dena istirais ehmima mi bilaki rangalu bile mi bilga hori rangalu kantata alumen hama ikhlater kama ko balaya gannan isres devi furutta warabala shukriya शुक्रिया इज्जत मेंबर देंग और फुर्सत मेहरबानी हुरा दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अनारा रहीम शुक्रिया इज्जत रईस आदमियदु अळोन मेन हुशेली फामिवा इस्ला वणे बिल्ला अळोन ताइद कुरावा कदन्नवं मी टेक्स ने गुमा बेहे गोतुं हुशेली फावा बिले मी वर मुहिमो हकीकत गवेस मिफद बिल तक गेनन जहे मुहिमु इस्लाह तक गेनौ ए मिहारवेस अळोन फाहा कोलन दौलत गहमा वर रंगल निजाम त बट्टं कुरेवी फा ए बवे तंफीज कुरुं मुहिमु वे फामी वाणी रंगल गोतुग तंफीज वा मुंदियु एगोतुं टेक्स दक्कन जहे फरैत तकुन टेक्स देक्कुं अदि जूरिमणा दक्कन जहे फरैत तकुन जूरिमणा देक्कुं मिकाल कंत तम्मी तंफीज कुरेवेन जहे कंकं एगोतुं मी बिल्गा वर रंगल माद्दा तके भूरि बयान कोफ्फा मी मीराय होदेने मौलूमात कुंफुनितक अदि एकेकि व्यापारितकुं वेस मीराय देंजे मौलूमात देंजे कमा रंगलु निजामेगे दशुं मी कंकं गेंदे विदाणिकं मी हुशेलिफावा इस्लाहुतकुं मी बिल्लुं वर साफकों एबा एंगी गेंदे अळुवन गबूल कुरणी अळुवन मेन्ना वर्गिन गाणून तंग हेदिदाणे गवैदु तंग हेदिदाणे अळुवन मेन्ना हकीकतु गवर मुहिम्मु वे एबा ए गवायदु त तंफीज कुरायरु मसिक्के कुरा मी बेफुळुंगे इखलास तेरिकं वेस वर मुहिम्मु आणे उरिहा इदाराय तके गवेस तफातो एकी फेमवरुगे वेरिंग खंडेडी फवायरु वेरिंगे इखलास तेरिकं वेस ए वर बेणुन तेरिकमे गाउमक එහෙම වීම මේ බිල්ග අලුවන් ගබුල් කරණී මේ බිල් ගානූනක වෙගෙන් දියුමුන්
ದೌಲತುಗೆ ಹಿಂಗುಮುಗೆ ನಿಜಾಮ ವರ ರಂಗಳು ಹೇಯೋ ಬದಲ್ತಕ್ಕೆ ಅಣ್ಣಾಣೆ ಟೆಕ್ಸ್ ನೆಗುಮುಗೆ ನಿಜಾಮ ವೆಸ್ ಬದಲ್ತಕ್ಕೆ ಅಣ್ಣಾಣೆ ಟೆಕ್ಸ್ಗೆ ಫෑಸಾಯಿನ್ ಹಗೀಗತುಗ ದೌಲತ್ಗೆ ಆಮು ಹಿದ್ಮೆತ್ತ ರೈತುನ ಮಿ ಫೋರು ಕೊದ್ದೆನಿ ಎಹೆಂವೀಮ ಮೀ ವರ ಮುಹಿಮು ಬಿಲೆಕ್ಕಮುಗಳೊನ್ ಫಾಕೊಲ್ಲ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫುರ್ಸತ್ शुक्रिया इज्जत मेंबर देम फुर्सत मेहरबानी कुडाहुद दायरा इज्जत मेंबर हुसैन हमीद शुक्रिया इज्जत रईस गाँव नंबर 3 ऑब्लिक देहास दी है टैक्स निगम के इदारी गानुना उशलिफा में इस्लाह अगन में नजर कोल्लाइरु अगन में नफाह कुरवे वारा मुहिम कांत तकेंगे बहुरी मी गाँव में हालता इक्तिसादी हालता बदाइरु आज अगन में एक एक फर्दुं मियद अमल कुरंग आदे फावा आद कादे बलायरुस मी गानुना की मिहार इस्लाह कुरन जज्जे गानुना कमा अगन देखे मी गानुना मैगन गोतिग्गा मी गेनेवनी हतरवन इस्लाह मी गेनेवेनी देहास 11 हारु इस्लाह गेनेफावे देहास 9 हारु देहास 20 हारु हतरवन इस्लाह हुशेलिगे मिया दोलगुन बहुस कुरन मिदनी आदे इस्लाह के मैगन बेनुमकी टैक्स निजाम हरदना कुरुं टेकुहा मकर हदा मकर हेदुं हुट्टुं युहराज्यगे माली निजाम एयो असरे मिकमुगे सबबुं होदा दिनो इज्जते रईस अगुनिन तारीहुं फेन्नमुं गोस्सौति नूनी तारीहुं फेन्नमुं दियई हासको वेरिकमुगे रियासी दौरे निम्मेमुंदा गडीग अगुनमेंगे दौलत लिबेंजे टैक्स तका फी तका जूरी मनाता एरेगे रईसु जुमहूरिया का हुन्नवा बेफ्लकु माफ कुरमुं फस्कोद्देमुं गेंदा मंजरू हकीकत गानूनकु मियदु अगुनमें मना कुरंगे बे जेहे एव्वेस वेरियका दौलत दक्कन जेहे एव्वेस फैसाए एव्वेस जूरी मनाए एव्वेस कुये एव्वेस फीये मी एव्वेस वेरियका माफ कुरविगें वाने चेन्नु एक इस सबबकी गयादुं फी दक्का मीहुं नूनी गवादुं टैक्स तक्का मीहुंगे वरबोड हग्गें एक सबबुं गेल्लिगेंदे एहमीमा अलगन में टैक्स के गानूना मी इस्लाह गेन्नेइरु अलगन हितुं मी कंकमकी वरबोडं अलगन में रिया कुरन जेहन कंका हम यायकु दौलतुगे एक नन्नमुग एक तंतनु नगमुंदा फीता ए फुराळगे दशुं नेगुमकीयस टैक्स के गानूना अलगन में इस्लाह गेन्नेइरु रिया कुरन जेहे कमुगा अलगन देखे एक उजारा तकुं एक कुंफुनी तकुं एक वेग्गोता एक पोर्टल हदागिं नगा नेगुं हुट्टा अलगन में दौलत लिबेंजे हुरिया फैसाए अलगन में दौलत लिबेंजे हुरिया आमदनिये लिबेंजे तनकी हमइकनी टैक्स इदारा कमुगा मिय दौलगन में हदंगे बिजे ए गेस सबे कमुगा मिवनी अगन में एंगेने अगन में अडुइफा उन्नाने उलुमाले कुंफुनी नोनी HDCया दक्कन जे अस्सतेक नोस्तेक मिलियन रुपया कुलीगे गोतुगा नुलिबिओती हगीगतुगा कुंफुन्यकुं एकं कुरमुदाति एहनमस मीरायुं ए कलेक्शन हेदे गोतंग इंतजाम हमजेगे गोसिया अलगन दन्नवानी मिफदा एम्मेहा कुली नुदेक्कुं नोनी कुय्या फरवा कुडवुं हुट्टिगेंदाने देंगा मिया को मी गानुनु देंग अलगन फाहगवा एमे मुहिम एकमकी टैक्स हिदुमे दिन मट्टका एजेंटुं उफेदी व्यापारी गोतुगा मिकं कुरुमुगे फुर्सत वरबोडा मी इस्लाह सबबुं फहियगेंदे मीगे नतीजे का बाणी खुदी अदि मेदफंतीगे व्यापार तका बडति व्यापार तका टैक्स देक्कुमा फसे हवे मी निजाम इतुरं हरदना वेगेंदिउ अलगन एदनी मी बिला मी गेनेवे इस्लाह सबबुं अलगन मेंगे तेरेगा कुली नुदेक्कुं फी नुदेक्कुं जूरी मना नुदेक्कुं मिकंकं दाइमी को हल्लें एस अलगन मेंगे मी गौमकी तहजीब गौम तोगा मी हूं दिरियुले गोता दिरियुले गौम कव्वेगेंदिउ बड़ा शुक्रिया देवी फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी एद फ्री दायरा इज्जत नंबर अहमद सलीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम गानून नंबर 3 देहास्ती है टेक्स्ट गुमा बे इदारी गानून इस्लाह गुनाम बिल मी हकीकत गैर सरकार होरे बर मुहिम बिले मी बिल मुहिम वा सबकी
දවලතෙන් ලිබෙන්වා ආසාගේ වර බොඩු බය ටෙක්ස් के तेरे दौलत उन्नने नो लिपि यहाँ सालगोन लफा कुरा को तुम गागणक टेक्स के पास आए अनार बरक बिलियन रुपया दौलत नो लिपि पोरी टेक्स धक्का मी हूँ धक्का यह नाम है टेक्स मकरु हदा मी हूँ मकरु हदा ओडवाला मी हूँ ओडवाला आदि टेक्स नुदा मी हूँ नुदक्का मी हूँ गस्तुगा टेक्स नुदक्का मीके सावबुं ताउलें हिंगु अट्टका लिबें जे फासा वरब बोड़तां कोम्मे हर कोस्मिदानी उनिवेगे एक नतीजा है कि हकीकतुगा टैक्स बिल मिथारफ कुरी राज्य का वरं मां मकसद गा ये नमस ये मां मकसद हासिल नुआनी हकीकतुगा टैक्स मकर हदा मी होंगी तो रोमा ए टैक्स बराबर नुदेक्कु इच्चें आम कोफिया अगुण में एकमकं अमल कुरंजे हैं धक्का मी हूँ बराबर धक्का एमी हूँ बराबर हुरिहा कमे कुरे एकम नुदक्का मी हूँ के नतीजा है कि एमी हूँ हम नुदक्का तिमो एमा अगुण में मिकाल बिलें आम एग्वत के मियाँ बेहेगो तुम अगुण में मिकाल बिल तक देखो हदा के नुआन मी दौलत के आमदनीय अन्न बदले टेक्स नुदेक्कु मुगे असलो बेनु मकव्वामानी बराबर टेक्स देखो व्यापारित उन टैक्स भी नगनी हकीकतुगा दुनिया के हिंगा मुतकाला बलारुगा टैक्स बोर्डन नो टैक्स आम गोतेगा राज्य के मिहोरी ए मिंगडेगा दुनिया के हिंतंतनुगा एबा टैक्स 50% वसनगा 40% वसनगा 30% वसनगा एहन नमस राज्य के टैक्स तक बलारो टैक्स बोर्डन नो टैक्स मिहोरी हमा राज्य फेते वारा एम दौलत लिबेंवा आमदनी इतुरु नुवाकम वन्या अगुण में अधिहास को मेदुवस्वर नुलाक पोट दरान तंग अगुण में तेरेगे बे मियन हार दक्कंगे बजे बिलियन डॉलर दौलत लिबे टैक्स नो लिबेंजा कोंता को नगान तो अगुण में मी दरान त दक्कानी देखे ने बेस को ते नोन्ना मी फासे की मतिन फा बाय चेनो आमुगे अतुंग हम नगे टैक्स तक हम ए हुरिहा दरान का मी हुरिहा च दक्कंजे इजते रईस एम मी अगुण में विस्तारन जे कमे कुरियन वती अगुण में न हकीकत हुएस कुंदा को हर तके एम टैक्स बराबर नुदक्का मी हुन्न मीगा हुरी अदब तकी समा दें जे अदब तके ए नई अगुण को में अगुण की व्यापार वेरी अगुण टैक्स नुदकी समा अगुण के ngos जललाम एक ही अगुण का मसले नो टैक्स मकरू है दिए अगुण दे तेरे साल जे फी बड़ा एक ही अगुण का मसले नो एम बराबर अंबिकन कुराबे कमे की मसले कनवान అది కస్టమర్ ఇన్వాయిస్ దగ్గర మీ హురి హ్యాచెస్ మకరు హదా ఒడవాలా మీ హున్నా మీ వరబొడు మసలే క విధాన్ వరబొడు మసలే క విధాన్ ఏ నమవెస్ రంగడ మసే కురా మీ హున్నా మీ ఎవ్వెస్ మసలే కనువా ఇజే తెరేస్ అరుగన మీ బిలం ఇతురక మా బొడక వాగలక్క కనెతి అది మీ దేవన పురుషతే గాల్గొన వాగల కంజే హిదాన్ එහෙම මිහාසාව ගල්ගොනක වාහක නිම්මාලාන දෙබි ෆුර්දත शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी यवंदु दायरा इज्जत नंबर अहमद नसीर शुक्रिया इज्जत रईस गाँव नंबर 3 ऑब्लिक देहास दी है टेक्स नकुमा बेदारी गाँव ना मिगेनेवा इस्लाह सबुं और मेंगे टेक्स निजाम वारा बोर्ड हारोदना नंगल सिफते के बिगन दाना कमाल को उम्मीद करें आदि बिबिलु मस्जिदिया हुसैनवीती और मेंगे इज्जत मेंबर मोहम्मद इस्माइल और शुक्र धन्यवा आदे दिव्यराज्य के टैक्स निज़ाम गायम को गवर्नमेंट नफाया नालों को होदा दिनमट टका रैतुन्ना देंजे हिदमई इंग हमें का इंग उसूल दिनमट टका मी निज़ाम गायम को दें फिर हूँ और मेन्ना दिव्यराज्य के कुरिमगु फेन्नम फशाफे मी कुरिमगु फेन्नम मुंदायर वालवांडा एम बड़ा फाहको के मियन्ननी हिदमई दें तिबे फरायतकुं हेदे मिस्टेक तका देबे फलुंगा मत हुन्ना गोतुं और मेंगे निजाम हम उसूल तेरे हिदमई नुदेबुं ए नवस मिबिलगो सबुं टेक्स नगंती बेफलुंगे अदे बेफलुं अमल कुरा गोतुं एबे फुन अदब दिबिकन दान अदे गीतुरा मिबिल फासुंगो सबुं टेक्स नगा फराता टेक्स दे फराता वर रंगला कठोरवान टेक्स दिनुगे निजाम हम जिफा वागोई एना सलगमेन्ना मी गावमुगा मिहाता ने बोड फाहग मी आई
ಟೆಕ್ಸ್ ದೇ ಫರಾಯ್ ದಿಹರ್ಕ ಪಸಂಟ್ 3% ಗೆ ಎಫ್ಐಆರ್ ವೆರಿ ಮಿದನಿ ಆಮ್ ಗೊತೆಗೆ ತರತೀಬು ಟೆಕ್ಸ್ ದಕ್ಕಮು ಬೊಡು ಆದೆ ಏಗ ಜಾತುಗ ಟೆಕ್ಸ್ ನುದೆಕ್ಕಿ ಅದಿ ದಕ್ಕುವ ಮಕರ ದೊಂಬಿದನಿ ಎನ್ನವಸ್ ಟೆಕ್ಸ್ ಮಾಫ್ ಕುರಾಯರು ಬೊಡು ದಾತುಗ ಮಾಫ್ ಕುರಾಯರು ಕುದಿ ಎಫ್ಐಆರ್ ವೆರಿಂಗ ಟೆಕ್ಸ್ ಮಾಫ್ ನುಗೋ ಬರಾಬರ ಜುರ್ಮಾನ ನೆಗಿ ಎಬೆ ಫುಳುಂ ಅದಿವೆ ಸೊತಿ ಜುರ್ಮಾನ ತಕ ತೆರಿಯ ವೆಟ್ಟಿಫ ಎನ್ನವಸ್ ಬೊಡು ದಾತು ಟೆಕ್ಸ್ ಜುರ್ಮಾನ ಫರಾಯತ್ ತಕ ಮಾಫ್ ದಿಬಿ ಎಬೆ ಫುಳುಂ ಮೇದು ಬನಿ ಅನೆಕ್ಕಸ್ ವ್ಯಾಪಾರಿಗೆ ಮೊಹಮ್ಮದ್ ತಕ ಕುಮಸ್ದಾ ರಂಗಳ ಅಂಗಂ ವೆಫ ಎಂಕಮು ಅಳವನು ಗಬೂಲ್ ಮಿಕುರನಿ ಮಿಬಿಲ್ ಗವನಕ ವೆಗೆನ್ ದಾಯರು ಮಿದೆನ್ನವಿ ಕಂತತಕ ವೆಸ್ ರಿಯಾಯ ಕುರ ಮಿದೆನ್ನವಿ ಮಿಲಿಯನು ಜುರ್ಮಾನ ಫರಾಯತಕ ದಿಹರುಫಿಯಾನ್ ಜುರ್ಮಾನ ಫರಾಯತಕ ಎಂಹಮಯಕ ಮಾಫ್ ದಿಬೆ ಗೊತಕ ಕಂಕಂ ಬಟ್ಟಂ ವೆಗೆನ್ ದಿಯು ಯತೆ ರೈಸ್ ಅಳುಮೆಂ ಮಿ ಹುರಿಹಾಕಮ ಮಿಕುರನಿ ಗವಮೆ ಬಿನಾ ಕುರ ಎಂಕಮು ಅಳುನ್ ಗಬೂಲ್ ಕುರನಿ ಮಿ ದಿವ್ಯರಾಜ್ಯ ಮಿ ನಿಜಾಮ್ ಗಾಮಕೊ ಮಿ ಟೆಕ್ಸ್ ದಕ್ಕಾ ಫರಾಯತಕಿ ಟೆಕ್ಸ್ ದೆಕ್ಕುಮಕಿ ಉಫಲೆಗ್ ಗೊತುಗ ನೂನಿ ಎಬೆಫುನ್ ಎದಕ್ಕ ದೆಕ್ಕುಮಕಿ ರಂಗಳು ಹಿತಾ ರೂಹುನ್ ದೆಕ್ಕೆ ಗೊತಕ ಎಬೆಫುನ್ ನವ್ವೆಸ್ ಯುಸಾಸ್ವಾನ ಗೊತಕ ಮಿ ನಿಜಾಮ್ ಗಾಮಕೊ ಎವರುಗ ಹಿದುಮತೆ ಗವಮನ್ ದಿನು ಇನಫರ್ ಅಳುಮೆನ್ನ ಮಿ ದಿಮಾಗುಳೆ ಮಾಗಡ ಮಸ್ಸೇಕಿ ಮಸೇಕೊ ನಿಮ್ಮಾಫ ಬಿಲ್ದಾಫ ಬಿದ ಫಾಸಾನದು ಸಬುನ್ ಹೈಗತುಗ ರಂಗಳ ಟೆಕ್ಸ್ ದಕ್ಕಂಜೆ ಫರಾಯತಕ ಮೋಡನ್ ಟೆಕ್ಸ್ ನುದಕ್ಕಿಗೆ ಮೀಗ ತೆರೆಗ ಅಳುಮೆಂಗ್ ಹಮ ಫಾಹ ಕುರಂಜೆಹೇನೆ ಪುರಿಗೆ ಸರ್ಕಾರತಕಂ ಕಂತ ಕೊಫೆ ಗೊತ್ತಾ ಅದಿ ಪ್ರೈವೇಟ್ ಬೋರ್ಡ್ ಕುಂಫುಣಿತಕಂ ಅದಿ ರಾಜ್ಯಂ ಬೇರ್ ಬೋರ್ಡ್ ಕುಂಫುಣಿತಕಂ ಅಳುಮೆಂಗೆ ಆದಾಗ ವ್ಯಾಪಾರತಕಂ ಮಸೆ ಕುರೀಮ ಬಿಲು ಕುರೀಮ ಎ ಬಿಲು ಹಿಫಾಟ್ಟಾಗೆ ನುದೆಕ್ಕಿ ಎಬೆ ಫುಳುಂಗೆ ದಿರಿಳುಮ್ಗೆ ಹಾತು ವರ ದರ್ಜರಿಗೆ ವೆಟ್ಟಿಗೆನ್ ದಾರು ಮೀರಾ ದಕ್ಕಂಜೆಹೆ ಫಾಸಾವೆಸ್ ಒನ್ನನಿ ಜೂರಿಮನಾವಮು ಗೊಸ್ಸ ಎನ್ನಂವೆಸ್ ಮಿದೆನ್ನವಿ ಮರುಹಾತಕ ದಾಯರು ಅಳುಮೆಂಗೆ ಟೆಕ್ಸ್ ನಿಜಾಮು ತೆರೆಯಂ ಅಳುಮೆನ್ನ ಕಷೆ ಮಿದೆನ್ನವಿ ಹಗೀಗತುಗ ಟೆಕ್ಸ್ ದಕ್ಕಂಗುಳೆ ಫರಾಯತಕ ಸದಾಮತ ರಕ್ಕಾ ತೆರಿಕ ನೂನೆ ಎಬೇಫುಳುಂ ಎ ದಿಮಾಂಗುಳೆ ಮಸ್ಸಯಕ ಅಟೆಂಡೆಂಟ್ ನುಕರವಿ ನತೀಜಾಕ ವನಿ ಎಬೇಫುಳ ಎಕೊರಮುಂಗ ಮಸ್ಕತು ಮಹುರುಂಬೆ ಏನೇಕಿ ದನನಿವರಿಯಕವ್ವೆ ಮೀಹ ಮಾವಿಸ್ವೆ ಗೇತರೆ ವದ ಇನ್ನಮಿ ಜಹನಿ ಎಂಕವು ಮಿಕ್ಫದ ಬಿದಕ ಬಹುಸ್ಕುರಾಯರು ಅದು ದಿರಾಸಾಕೋ ಮಿದೆನ್ನವಿ ದಾಯರಾಗ ಬೇಫುನ್ ನಬ್ಬಸ್ ಬಿದನ್ನವಿ ಮಸೆ ಕೊಫ್ಫ ಫಾಸಾ ದೇರು ಹೈಗತುಗ ಮಸೆ ಕುರ್ಮಾ ಎಕೊಂ ಎ ಹಿಸಾಬುಂ ಎ ಗವಮ ಫಾಸಾ ದಿಬನಿ ಬಿದನ್ನವಿ ಟೆಕ್ಸ್ ಸರ್ವಿಸ್ ಬೈಲ್ ದಿಬನಿ ಅನೇಕ ಮೈಯಾಸ್ ಮಸೆ ಹೆಮ್ಮ ಅಳುಮೆನ್ನ ಮಿದಾಯರಾಗ ಮಸೆ ಕುರಾ ಐರು ಮಿಸಾಗ 30 ಬಿಲ್ ದಕ್ಕಾ ಕಮ್ಮಂ ಎನ್ನಕಂ ವನ್ಯಾ 30 ಉದಕಿ ಜಹಾತೆಗ್ಗ ಎ ಫಿಯೋಲ್ ಎಳಿಗೆನ್ ದಾಂಜೆನ ಬಿಲ್ ದಕ್ಕಂಗ ಫರಾತವ್ಸ್ ಅದಿ ಬಿಲ್ ನುಲ್ಬೆವನ್ನ ಫರಾತವ್ಸ್ ಏರು ಅಳುಮನ್ನ ಲಫಾ ಕುರೇ ಗೊತುವ ದೆಮೆහෙಟ್ಟೆನವಿ ಗೊತಕ ಟೆಕ್ಸ್ ನಿಜಾಮ್ ಗಾಯಂ ಕುರವಿ ಅದಿ ಮಸೆ ಕುರಂತು ಬೇಫುನ್ ನವ್ಸ್ ಫಸೆ ಕಮಾ ಎಕೀಗ ಮಸೆ ಕುರವಿ ಅದಿ ದೌಲ್ ಹಿಂಗಂ ಬೇನುಂವಾ ಟೆಕ್ಸ್ ಫಾಸಾ ಅಂಗಳ ದಿಬಿ ರೈತುನ ದೇಂಜೆಹೆ ಅಸಾಸಿ ಹಿದುಮೆತ್ತ ಏಗ ಜಾತುಗ ದುಹುನ್ ದುಹ ದಿಬಿಗೆನ್ ದಾನೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ದೆಂ ಫುರ್ಸತ್ ಮೆಹರ್ಬಾನಿ ತಿನದು ಉತುರು ದಾಯರಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಸೌದುಲ್ಲಾಹ ಹಿದ್ನಿ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ गान नंबर 3 ऑब्लिक दिहास दी है टेक्स नगमा बे दारी गानुन मियद में हुशेला इस्लाह और तायद कर हमें आए के मी बिल स्पॉन्सर कर देवी इल्माल दायरा के इज्जत मेंबर मोहम्मद इस्माइल बस और बड़ा मरहबा एक शुक्र दन्ना इज्जत रईस मियद में हुशेला फा इस्लाह बाजार नागन को तेगा और फा करनी इस्लाह की अंकं हममगं अलुमट्टका मीराया पुरुष दिन मुगतुन देवे मी भारत के एकुलेंगमा इस्लाहिकवा इज्जत रईस और नंबर कुरिंग बाद के कुड़हो दुदारा की इज्जत नंबर पाक कर भी हैं कुम्मे रियासी इंतखाब कार्यबुम एर को न सरकार के वेरियका उन्न बेफुलक लिपिगंबा बारे टैक्स माफ करुमा नोनिया उनिकुरुमा फस्कुरा में कहा कंतता यार मी इस्लाहं और न फाह करेनी एक बार मी राय बदलवेगन दाता इज्जत रईस मी हकीकतुगा एकं कोरें जेहे गई मी राय बोडं एंगेनी फैसा ता लिबेन जेहे गोता लिबेन बावरा आदि लिबे कम दत्ता एमवीमा एकं अरुण फाह कुरं हमें याय कीगा अरुण फाह कुरं एव्वेस बेक टैक्स मकर हदुम की ए दिवे रईतुना मुळि रईत एक गेल्लु लिबेन कमे हमें याय कीगा दक्कन जेहे टैक्स नुदक्कुम कीवेस एफद कमे एकमु सोमुं गवायदुन टैक्स दक्कमुं दा मीहुन्ना ಏಗೆ ನೇದೇವೆ ಅಸರು ನೂಣಿಯಾಮ ಬೇಯಿನ್ ಸಾಫೆ ಗೊತ್ತುಗ ಏಕಮೆಗೆನ್ ದಾನ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಅರುಣ ಹಮ ದನ್ವಾ ಬೇನು ಮಿಹಾರಸ್ ದೌಲತುಗೆ ಬೈ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟ್ ತಕುಂ
ඇසාදෙන් හමිදස්සා ෆොන්නනි සාලිස් දෙදුවෙක් තෙරේක එන්නස් මීරාය ඒ බිල් හුෂහලාෆ බිල් නුලිබෙනිස් ටෙක්ස් දක්කන් ජෙහුම් එකමුග දතිකන් එකම බුලේ ෆරත්තක එක්කන් එබෙෆොල් ෆාහ කරවා එවීම එකම බස් මේ බිල් කොමිටියක මශවරා කරම් දාරෝ අලියල්වාදමකි අරුණු වරබ්බණංග දෙකවෙන් ඉසත රයිස් මීග එම්මෙ මුහිම එක්කමකි මීරාය ಭಾರತක ලිබිගෙන් දාරෝ මීරායින් කන්ත කුරාණි කිහිනත්තෝ අද මීරාගේ කන්තත්ත අරුමෙන්න ෆෙචීරු දිහාස් 11ක ෆෙෂේ එලා අලාබදායරෝ මිහාරු මීරා කන්ත වර ෆසෙහෙ අරුල් දන්වන් කෙරිදාන ඉරාය වර බොඩති බදල්ත ගෙනවි එක්ස් දක්කා ෆරාතකස් දෙවෙන්වෙන් එම්ම බොඩු ලුයිතක එබෙෆුළුම් වනි දෙව්වාෆ අලි දනී දෙව්වමු එහෙම කුසවුම් ටෙක්ස් දක්කා මිහුන්න ඉතුරු ෆාස ඉතුරු ලුයිතක ලිබිගෙන් දාකම ෆසේතක ලිබෙන් දාකම අරුණ ෆාහ කරා උරීග ටෙක්ස් නුදෙක්කි හුන්න ෆරාත ඉන්ස්ටෝල්මන්ට් ගොතුග බහාගේ ෆාසා දක්කායරෝ 50% 30% එඩ්වාන්ස් ගොතුග දක්කන් ජෙහෙ එග්‍රීමන්ට් කරමු කුරින් එන්නමස් මි අදදු මිහාර වනි 10% 100% 20% උඩ කොරේෆ එකමුගේ ගොතුගේ බාවතු එහෙමම ඒ හගේ ගොතුග ටෙක්ස් දක්කා මිහුන්න ලිබිගෙන් දියා වරබොඩු ලුයේ අදි මි මීරායින් දෙබි වරබොඩු ලුයකමස් අරුණ ෆාහ කරා එන්කම මිකමුග අරුණ හැම එදෙනි අරුමෙන්ගේ ටෙක්ස් දක්කා හොරියා ෆරාතකුම් රයිතුනා ගුලිෆෝරි ඉන්ෆද කමෙග්ග වෙදෙවෙන් ඕරි හුරියා හිතරකමේ හුරියා එබ්බාල්ලුමේ ඉඛලාස් තරකමායකේග වෙදබු වරබ शुक्रिया इज्जत रईस देवी फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी कुरंदु दायरा इज्जत नंबर मोहम्मद शामिन हबीब शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 3 अब इतिहास दिए टेक्स एगुमा बे इदारी कानून गिने इस्लाम अगोंडो समत आयद कुरंग गिना इस्लाह तक गिनेस इंप्लीमेंट कुरवेने गोते गोदुमकी अगोने कुरंजी फावा कमे එහෙන්නම සගුන් ෆාකොලෙන්ජේ බයි කන්තතංගේ බොහරි මීග ටෙක්ස් නෙගුමුග එම්මෙ බොඩු උඳගුලෙ මිහාර මිජෙනි ගිනෆාර වාගොතිකි ව්‍යපාරි කුරා ෆරාත රංගල ව්‍යපාරි කුරා ෆරාතකුන් ටෙක්ස් බරාබර දක්කමුන් දනි දක්කන් ජේ අදදේ මදුකම වඤ්ඤා මීරායන් එකන් චෙක් කරමු ෆෝ අංගාල් දෙවීම රංගලු එබෑ දක්කමු දනි එහෙන්නම අගුනෙන් අතුන් ගින ෆෑස ගෙල්ලිගේ මිදනි බේරුගේ මීහුන් දිවෙහින්ගේ නමුග ව්‍යපාරි කුරාති එතක මිලියන් ඩොලරේ මහෙග්ග මච්ච මිගොතොන් ගෙල්ලිගෙන් වදේ අගොනෙන් බලංජේ කමකි ගානෝනෙන් හෙදියස් මිත් ඉම්ප්ලිමන්ට් කරවේනි ගින ෆෑස දලත වන්නානි මිගොතොන් මකරු හදාගෙන් පුරා ව්‍යපාරිත හුට්ටුයිගෙන් මිගොත ව්‍යපාරි කුරීම ගින ෆාර මේ වාගොතිකි දිවෙහින් රංගල ව්‍යපාරි කරා මිහොන්න පොඩති ගෙල්ලුන් තකෙන් මිවනි අගොනෙන් බලංජේ එම්මෙ ගොඩ එක්කමකි ගානෝන ඉස්ලාහ කරුම්ගේ ඉතුරුන් ඉම්ප්ලිමන්ට් මිකන්තතන් ඉම්ප්ලිමන්ට් කරවේන රංගල නිසාමේ ගාම කරුම් ටෙක්ස් දක්කා ෆරාතකුගේ ඉතුරුන් ටෙක්ස් නුදක්කා ෆිලෑන් වල ෆරාත නෝනියා බේරු ව්‍යපාරි වෙරින් දිවිහිංග නමුග කුරා ව්‍යපාරි තමි උදව් කන්තකෙන් නෝම් බලා කරේ දිවෙස්සෙක නමුග කුරියස් බැංක් account ද බේනු කරණි බේරු මිහුන්ගේ ෆෑසා බේනු කරණි කේෂ් කො ගින පාරු මිහින් හෙදීම අගොනෙන් ව්‍යපාරි කුරා ආමු මිහුන් රංගල ව්‍යපාරි කුරා මන වර බොඩති ගෙල්ලුම් මෙවනි මී අගොනෙන් මී විල් ෆාස් විගෙන් දාරෝ අගොන්න හිවනි මීරාමස් බල්ලොන්ජේ කමෙන් හේ දෙන් ෆෑසා බහාලෙවේ නොනි මාෆ් දෙවේ වහක දෙකේ විජ අගොන්න ගබු කරණි අගොන් ගබු කරා ගොතක බහාලයාගෙන් ෆෑසා දෙකම කිස් අගොන්න වෙනි කුරන් ජේ කමෙක් කන්නේක ඊ සරුකාරුන් ආමු ෆරාතක වස් දක්කන් ජේ ෆෑසා හොරේ එවස් සම නුදෙක්කි වනි ගිනෆාර වාතිකි විෆාර වෙරියා ටෙක්ස් දක්කන් ඩියුටිය දක්කන් ජේරෝ එබෝවේ ඒනේ දිවෙන් ජේ ෆෑසා එහෙම එවස් අගොන්න වෙනි මි පද ඉනාත නෝනියා ලුය දෙව්වාරෝ මීරම් බල්ලොන් ජේ කමෙක් කන්නේක ආමුන්න ෆසේහවානේ කොත්ත අගොන් ගබූල් කරා ගොතුක මි ගානෝනා මි ඉස්ලාහ එක්කොන් අගොන්ඩ කොරියන් එත්තාග මීරම් ගින කන්තත්තකේ බල්ලවා එක්ස් නුදක්කා ෆරාතක එතකේ කුම්ෆුනිතකෙන් එබහුරි ෆෑසා මීරම් නුදක්කා නෝනි මස් නිමේරු කොම්මස් මිහ කොලබ්වා ස්ටේට්මන්ට් එක හදාලා ෆදාෆ එමිහුන් කො පුරා ඉම්පෝර්ට් එක එමිහුන් වික්කා මුදලෙන් කණ්ඩලිගෙන් කස්ටමුන් ඉගේ ඉරුවෙස් මීරා වන්න ෆෑසා වරම් මදු අදදේ මී
ma untuk ko belere kantata ke no eka mi kantatang agonda fenigen die mi kuriga eggotukas balwa fanwa hamekani fasa dakka faratakun ge fahatun miras wadanwani check korwanis ega balluga mi gelle adawtake ki etaka $1 million tax ge gotuga mihum mitana rajyas malyas wazamvere mitaga dirulem farani migota vifar kurun fursatu dibifa otima kommes divessaka farnara rupia 10000 rupia difa kumpuni registry koffa e kumpuni namuga import kurani e kumpuni namuga emiya huriyama sakat kurani divi himiya wanuwas nege ehmege mifada kantata bala chekkon emiyuna divi himiya ebas fever eba elenje ehen nukura kamonya fanara rupia ge dahiweti kamuga etake lakka etaka $1 million ge investment tan hala ko midani miharu badalima ingene malitere ka hama komme mihekas fennan hori kantata eki gamuto eki mihon apartment hipagen online vifar kurani killi teluma hame wasama mihar midani hama berum hinga vifariyawa e bitage fursato oti mimmi wani eme agun gabu kurani agun edeni wes mirayen mikantata check korwa uriyangattaga tankulen harudana ko harukashiko mifata vifaritaka vifarta monitor korwa mikantata islah korwana kama devi fursata shukriya sidres शुक्रिया इज्जतरी member dem fursat mi warwani orfri daira इज्जतरी member Ali Musa शुक्रिया इज्जत रईस मियद मजलिस हुशार फवा गानो नंबर 3 ऑब्लिक इतिहास दिहे टेक्स्ट नगमा बे इदारी गानोण अलगोड फुरी हमें तायत करो हकीकत बिलके मियद गांव वर मुहिम बिलक माडगोंड फा कुरवे ए जमाना गोಳಿಗೆ दुनियाಗೆ तन दुनियाಗೆ गांव तो होगा टेक्स्ट नगमो निजाम अण्ण बदलतक गुळे गोतो अलगोंड गांव ಹೆಂಗಮ ಕುರುಮಟ್ಟಕ ಗೆನ್ನಿಂಜೆ ಇದಾರಿ ಇಸ್ಲಾತಕ್ಕೆ ಕಮಾಳಗೊಂಡ ಫಾಗಿಂದೆ ಎಗತೊ ಮೆ ಬಿಲುಗ ವರ ಮುಹಿಮ ಬ್ಯಾತಕ್ಕೆ ಹಿಮಣಿಗೆಂದ ಬಿದ ಮೆ ಬಿದಕಿ ಮೆ ಬಿಲುಗ ಹಿಮಣಿಹ ಬ್ಯಾತಕ ತೆರೆಗ ಟೆಕ್ಸ್ ನೆಗುಮಾ ಗುಳೆ ಎಮ್ಮಿಹ ಕಂಕ ಹಮಹಮ ಉಸೂದೆಗೆ ತೆರೆಂ ಗೆಂದೆವೆ ನಿಜಾಮ ಗ್ಯಾಮ್ ಕುರುಮ ವರ ಮುಹಿಮ ಕಮ ದಿಫಾ ಕಮಾಳಗೊಂಡ ಫಾ ಕುರೆ ನತೀಜಾಗ ಗೊತ್ತಂ ಅಳ್ಮಣ್ಣ ಫಾಹಗವೆ ಗೆಮ್ಮಿದಾಣಿ ಬೈ ಕಹದ ಬಿಡುತಕ ಸರ್ಕಾರಗ ಬಿಡುತಕ ಬಿಡುಕುರೆಗೆಂದ ಆಯ್ರು ಟೆಕ್ಸ್ ಕ್ಲಿಯರೆನ್ಸ್ ಹೋದ ಬೈಕ್ ಕುಂಫುಣಿತಕ್ಕ ಮಜಬೂರ್ ಹೋಗಿ ಅಂದಾಯರ್ ಅದು ಬೈಕ್ ಕುಂಫುಣಿತ ಹೋಗಿ ಬಿಡ್ತಕ್ಕ ಸರ್ಕಾರ ಕುಂಫುಣಿತಕ್ಕ ಕುದಿ ಕುಂಫುಣಿತಕ್ಕೆ ಕ್ಲಿಯರೆನ್ಸ್ ನೆತಿ ಉಷಾಳೆ ನಿಜಾಮೆ ನೆಕ್ಕ ಏನು ನಮ್ಮ ವರ ಬಡತ್ ಕುಂಫುಣಿತ ಬಿಡ್ಕೊಂಗೆ ಬಿಡು ಕಾಮಯಾಬ್ಕೊ ಈಗ ಮಸಕ್ಕೆತ್ತ ಕುರೋಮುಂದ ಇರುವಸ್ ಕುಂಫುಣಿತ ಹೋಗ ವರ ಬಡತ್ ಅಮೌಂಟ್ ತಾವು ಫ್ರೆಂಡಿನ ಬಿಲ್ತಾ ಹೋಗೋದು ಅದು ಮೀರಾ ದಕ್ಕಂಜೆ ಅಮೌಂಟ ಕುಂಫುಣಿತಕ್ಕ ದಕ್ಕಂಜೆ ಬಡತ್ ಅಮೌಂಟ್ ತಂದು ಉದಕ್ಕೋ ಬಿಡ್ತ ಕಾಮಯಾಬ್ ಕುರೋಗಿಂದ ಆತೊಳ್ಕೊಂಡು ಫೆಡ್ಗೆಂದೆ ಅವಳನ್ನು ದೆಕ್ಕೆ ಗೊತ್ತಾಗ ಮಿಯಕಿ ಹಮಾಮ ಉಸುವುದು ಕುರೆ ಕಮಕ್ಕ ಬಂದು ಫ್ರೆಂಡ್ ಮೆ ಬಿಲುಗ ತೆರೆ ಏಕಂ ಹಲ್ಲುವಗೆಂದಿ ಒಮ್ಮಕ್ಕೆ ಅವಳನ್ನು ದೆಕ್ಕೆ ಗೊತ್ತ ವರ ಮುಹಿಮ್ ಕಮಕ್ಕ ತಗೊಂಡ ಫಾ ಕುರಿ ಈಗ ಇತುರ ಅಳ್ಗೊಂಡ ಫಾ ಆಗವೆಗೆಂದಿ ಮೀರಾಗ ಹಾರಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಬದಾಲಿಮ ವರ ಬಡತಿ ಅಮೌಂಟ್ ತಕ್ಕ ಸರ್ಕಾರ ಎಕ್ಕಿ ಕುಂಫುಣಿ ತಕ್ಕ ಅದಿ ಅಮಿಲ್ ಕುಂಫುಣಿ ತಕ್ಕ ಸ್ನುದಕ್ಕು ಎಕ್ಕ మీ గెణవే ఇస్లాకు సబబం నిజాముకు తెరే రైతున్న సర్కారం ಅಮೌಂಟ್ ಕಲೆಕ್ಟ್ ಕೊರ್ಮಟ್ಟಕ ನಿಜಾಮ ಗ್ಯಾಮ್ ಕೊರಗೆಂದ ಅಣಕ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಗಬೋದ್ ಕೊರ ಅಣಗೆ ಮುಹಿಮ ಪಾಯಿಂಟಕ್ಕೆ ಡಬಲ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ಗೆ ಮಸ್ಸೆ ಬೈ ಕಾದ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ತಕೊಂಡು ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ದಣಿ ಡಬಲ್ ಕೊನ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಕುರೆಮ ಮಿಕಂಗ್ ಹಲ್ಲು ಕೊರ್ಮಟ್ಟಕ ಮಿ ಬಿದುಗ ಮುಹಿಮ ಫಿವಳ್ತಕ್ಕೆ ಫಾಹ ಕುರೆ ಹಾಕ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಫಾಹ ಕುರೆ ಹೇಗಿದ್ರು ಕುರಿಮೆ ಸಹಾದಕ್ಕೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಇಜಿತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಫಾಹ ಕುರೆವಿ ಗೊತ್ತಾ ऑनलाइन BFR दिवे राज्य के मिहार वार फुला दायरे कुरे मंदायर मिफाद गीण फरायत की हकीकत रजिस्ट्री नुको हिंगा फरायत नमेस मि फरायत के साबम रजिस्ट्री कोग्गे ರಂಗಳ ನಿಜಾಮ್ಗೆ ತೆರೆ ಎಫ್ಆರ್ ಕೂರ ಫರಾಯತ್ ದನಿ ವರ ಬಡತ್ ಗೆಲ್ಲುನ್ ತಬ ಹಿಮ ಎಫರಾಯತ್ ಹಗ್ಗು ತಂಗ ಹಿಮಾಯಕ್ ಕೂರ್ ಮಟ್ಟಕ ಆನ್ಲೈನ್ ಕೊಂ ಎಫ್ಆರ್ ಕೂರ ಫರಾಯತ್ ಟ್ರೆಕ್ ಕೂರ ಎಫರಾಯತ್ ಕ ಟೆಕ್ಸ್ ಕೂರವೆ ನಿಜಾಮ್ ಗಾಯಂ ಕೂರಮಕ್ಕೆ ಅಳಗೊಂಡಕ್ಕೆ ಗೊತ್ತು ವರ ಮುಹಿಮ್ ಕಾಮ್ ಗೊತ್ತು ಫಾಕ್ ಕೂರ देंगे अलगोंड फाहकोल्ले एम मुहिम काम की दिवे राज्य के तेरकोरे बाय मिशनरीज तक ಅದು ಮುಹಿಮ್ ಬಾಯ್ ಆಗ್ಬೋಡು ಮುದಾತ ಹಾಕಿ ರೀಜನಲ್ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ತ ನಗಾಗೆ ಅವಟ್ಟೆರ್ ಗಾಂವ್ ತಕೊಂಡು ದಿವೆ ರಾಜ್ಯ ಹಿಂಗ ಬಂದ ವಿಎಫ್ಆರ್ ತಕ ವಿಫಾದ ವಿಎಫ್ಆರ್ ತಕ ಟೆಕ್ಸ್ ಕುರೆ ನಿಜಾಮ ಅದು ಮಿಹಾತನ ಗಾಯಂ ಕುರೆ ಫೆ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ನುವಾ ಕಾಳ್ಗೊಂಡು ಫಾಹಕೋನ ಅವಳೊಂದು ದೆಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಗ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ವಿಎಫ್ಆರ್ ವೇಣ ಟೆಕ್ಸ್ ಕುರೆವೆ ನಮ ಟೆಕ್ಸ್ ಕುರಾಣಮ ಹಮ ರಾಜ್ಯ ವಿಕ್ಕ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ತಕ टैक्स कुरवें जेहने कार गांव में रजिस्ट्री कुरेफा कुंफिन्यक कम अभ्यास अदि डिस्ट्रीब्यूटर शिप नगाफा कुंफिन्यक कम अभ्यास मी गाणु तेरे कमिटी मरहयाग इस्ता कुरेगे दार और देखे गोते कम मुहिम समाल कम दिन में के वरा मुहिम कम गोते और फा कुर देवी फुर्सत का और बड़ा शुक्रिया
शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत मेहरबानी जिद्दू दायरा इज्जत नंबर अब्दती मोहम्मद शुक्रिया ये तेरी रईस तीन ऑब्लिक देहास थे टेक्स्ट ने गुमा इदारी काउन गेन इस्लाह अगुंडस फ्री हम तायद करावा हक धन्यवाद अदी मी बिल हुशलवाय देवी बिलमाले दायरा के इज्जत मेंबर मोहम्मद इस्माइल बस अगुंड वरबड़ शुक्र अदा करा इज्जत रईस टेक्स्ट ने गुमा बिहे बिलकी वर फ्री हम को वर फ्री हम वेगन दाने बिलक अगुंड उम्मीद करा अदी हास्य को रईस मी इज्जत रईस राज्य का मी टेक्स्ट ने गुमा बिहे निजाम तारफ के आयरु दिव्य राज्य लोबेति रैयतुन दिव्य व्यापार वेरिना एम्मे फुरिहम मिकमा बिहे मालूमातु फुरिहम फनेक्कं एरु अलगण दन्नोंजे राज्य वरग गिना अद्दगे व्यापारी कुदी व्यापारी तक अलगण मिदनवी व्यापारी तक मिटे कुलिया का टेक्स्ट तक फेरम दिमावी दाति उंदगोता दिमावेगन दियकमस एरु अलगण में पाहा करवेंदी एहनमस मियदे वाहक दक्का करनेति मिहार अलगण दक्क बेणमणि मि निजाम तारफेगन वत मिनाब अमल करम फशमायकु दिव्य राज्य फुरिहा व्यापारी तक नोता टेक्स्ट तक कंजे हुरिहा व्यापार तकु फुरिहा में तैयार वेगे मसे के कुरेम दायरो दिमावा वड बड़ती मसे तंगे बहुरी अधिवस बाय फराय तकु टेक्स्ट बराबर दक्कम दायरो यदि हास्य को कुदी फंती के व्यापार तकु टेक्स्ट दक्कम दारो बड़ती व्यापार तकु टेक्स्ट नुदक्का एत दुहे व्यफा एक पहु एर हुंड वी राइसका हुंड बेफड़को माफ करे बाता बफने टेक्स्ट के बोडो आदे एकम सब टेक्स्ट दक्का फरायता टेक्स्ट आम कुन दक्का फरायता टेक्स्ट तक्कम दा फरायता दे बस जो नहीं अदी या को मीरा मस बाय फहर कुल्लिया का व्यापारी तका वादिगणे नोता व्यापार करा फराय तका कुल्लिया का वादिगम ऑडिट रिपोर्टिंग हदाफा निमणि मिहावर बोडे अदत को जोरिमना कुरिमा कुदी व्यापार करा फराय तका दाति उदगोता कुरिमति वावाहक अलगण मेंदन्न वर गिना कुदी व्यापार तका कुल्लिया का मीरा वदे एकांत कुरणी एम्मे रंगला टेक्स के निजाम होती नोता टेक्सा बे कंकं कुरणी एम्मे रंगला नूंका व्यापारी को हुंडनी रंगला नूंका मोने एकुरा जोरिमना अददु एत लक्ष रुपया कंग इतुरेगे दियुम ए कुदी व्यापारी तवगे वेरिना ए दक्कन जे पासा गद दोन्ननी नु देखिफा एमे मीराय मस बिकंकमा देतेरे समाल कं दें ए बजे अदि हास्य को मि गानुनु इस्लाह वेगे अन्नर रंगल वेगे मिकंकमा समाल कं नु देखमुन्या कुदी फंतीगा नोता अलग व्यापारी फसाय गन फरायतका मी दाति उदगोता तहम्मल करंगे बजे इजे तेरेस हम यहाँ को टैक्स नगा बेहे कानून आए फहूँ दिव्य राज्य रैयतुना दिव्यहिन्ना दिव्य लोबती हुरिहा रैयतुना लाभ्या मंफाहरी इतक कमे रंगल वेगे बस सिंगजे दिव्य रैयतुना लिबे हिदमत फुला वेगे दिए सरकार दे हिदमत गिन वेगे दिए टैक्स के निजाम तारफे राज्य सरकार लिबे आमदनी से इतुर वेगे एहनमस अधिवस मी व्यापारीगा मी टैक्स के व्यापारी टैक्स गा हदा मकरता इंतहाय एब हास्य को बढ़ती कंपनी तक मिहदा व्यापारी तक बढ़ती मकरतंग एब हदा अलगोण में मिहार बाय फिहार तक नोत बाय रेस्टोरेंट तक दियामा बनाने बिल हदम बेनु तो बिल हदा का बेनु नुए ही එහෙම ඒගෙනි කොම්මේසරෙක්ග මකර්තකෙන් හිදේකන්ගේ එහෙම මේ නිසාම තෙරේ හදා මකර්තකි ඉන්තිහායන් එක්කම එහ මේ නිසාම තෙරේ මේ ටෙක්සා බෙහෙ නිසාම තෙරේග මිෆද මකර්ත නෙහෙදේ ගොතක මේස් දවලත නොත රයිතුන්න सरकार ලිබෙන්ජේ පාසතක මිදගෙල්ලියෙන් දනි ඒ නිසාම ෆොරිහම කුරේ ෆවානම अलगोण मिदने मी व्यापारी मिहदे मकर्त कुडवेगे दाने नोता एक हुट्टिगे दाने अलगोण में राज्य लोबित रैयतुना मेदु टैक्स फायसा आमदनी नुलिबी अलगोण में सरकार नोता अलगोण में दावलतु सरकार देवा खिदमत रैयतुन देवा खिदमत का बोरु अराने कमा ऐसा कहने दे में व्यापारी वेरे को अलगोण में इज्जत रे फ्रीदार इज्जत मेंबर मसले विदालवी पदई मी टैक्स फायसा लिबिगे नोनी देन रैयतुना खिदमत फोर नुको देवे अदी सरकार दक्कंजे लोन त देखुंगया सरकार कुरंजे मसकत प्रोजेक्ट हिंगमगा दाति उंदगो तका कुरमतिला अंजेने सरकार टैक्स नलिबे कंगन्या ए टैक्स के निजाम की मेदु अलगोण में गदे पहता नुदेवेने निजाम अलगोण में कुरियत दांजे फे निजाम मी निजाम फुरिहम वेगन दियुमे की मिहार मिगेन इस्लाह तका एको फुरिहम दान निजाम कमगा अलगोण उम्मीद करा अदि अलगोण उम्मीद करनी राज्य लोबेती रईस जमहूरिया राज्य रईतुन मिदेम जे हिदमत एम रंगल एम फुरिहम कन देवेने गोतक हुरिहा कम फुरिहम वेगन दाने गोतक मी कंका फुरिहम बट्टन कुरान कम उम्मीद गा याद करबिया अलगोण में एम मसेके किया मी बिलु इस्लाह होए रंगल वेगन गन्नारो अलगोण में बेनुवा फायदा या मंफा कुरान देवी फुर्सत वर बड़ शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी वैकर दो दायरा की इज्जत नंबर हुसैन सियाद शुक्रिया इज्जत रईस गान नंबर 3 देहास दिहे टैक्स नेगुमा बे इदारी गानुना मिगेन इस्लाह अदि मी फदा मुहिम इस्लाह हुशैल कमट्ट का विदमाले दायरा की इज्जत मेंबर और शुक्र दंडम मी बिला बेगतुम वाक दक्वार
ಅವನು ಎಮ್ಮೆ ಬೊಡ ಫಾಹಕೊಲ್ಲಂಜೆ ಎಕ್ಕಮೆಕ್ಕಮುಗ ದೆಕುಣಿ ಅವನ ವರ ಉಫಾವೆರಿ ಬಾಸ್ಕೊಳೆ ಫೆಶುಮು ನಿಮ್ಮಾದುಮು ಗೊತ್ತು ದಿದ್ದು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜೆತ್ತರ ಮೆಂಬರೆ ಫಾಹಕೊರೆ ಮೀ ವರ ರಂಗಳು ಟ್ಯಾಕ್ಸ್ ನೆಗುಮಕಿ ಮೀ ವರ ರಂಗಳ ಕುರೆಫೆ ಕಮಕ ಅದಿ ದಿವೆಹಿಂಗೆ ಮುಸ್ತಕ್ಬಲ ಟಕ ಕುರೆವನು ರಂಗಳು ಕಮ್ಮೆ ಗೊತ್ತುಗ ಸಿಫ ಕೊರೆವಿ ಆಮುಕೊಂ ಮಿ ತಳುಮು ಅವನ ಮೀ ದಾವರುಗ ವಿಹವನ ದಾವರು ಇವೆನಿ ಎಂಡಿಪಿ ವೆರಿಕಮೆಗ ಕುರಿ ಕೊಂಕಮೆ ಹೆಯ್ಯಿ ಮೀ ಹಗೀಗತುಗೆ ಸುರಿಹಾ ಕಮೆಗೆ ಫೆಶು ಫೆಚಿಗೆಂ ಐ ದೇಹಾಸ್ ದಿಹೇಕ್ එහෙම අරුන්ට හිතන් මියදු විශ්වාස කරවේ කමෙර් රංගල කරවිජ තාය එන්න අරුන් මියා වාහක දක්කාරුග මි බිලාබේ ගතු වාහක දක්කාරු ගබුල් කරන්ජේන රාජ්‍යයේ ෆහුගේ තාරීහු ෆිදුන මොසසාතක් තෙරෙන් එම්මේ රංගල මියාතන හිඟමුන් එම් මොසසාය කිමි මීරා අරුන් මෙන්න මි බිලුගවස් අදි මීගේ කුරීගවස් අරුන්ට අබදුස් වකාලත් කුරා කමකි මීන් කොම්මේ ගානූනක මිගෙන්න ඉස්ලාහුග දෙෆරාතන් හමහම ගොතෙන් ඔන්නන් ජෙහෙන ರಾಜ್ಯಗೆ ಕಂಹಿಗಾ ಗೊತ್ತಾ ಗಾಣುಗ ಲಿಯಫೋನ್ನ ಗೊತ್ತಾ ಮೀ ತಫಾತು ದೆಗೊತೆಂ ಇಜೆತ್ತೆರೈಸ್ ಏಕಂ ಎಹೆಂ ಆಮು ವೀಮಾ ಅರುಂಡ್ ಏಕಂ ಮಿ ಫಾಹ ಕೊರನಿ ಮಿಸಾಲಕ ಮಿಹಾರು ಮಿ ಯಗೊತ್ತುಂ ವೆಜ್ಜಿಯ ವರ ರಂಗಳು ಕಂತತ್ತಕ್ಕೆ ಮಿ ಬಿದುಗ ಹಿಮೆನಿಗೆ ಬದೆ ಎಹೆಂ ನಮವಿಸ್ ಸರುಕಾರುನ್ ದೆಂಬಾ ಫಾಸಾ ನುಲಿಬುನೀಮಾ ದೆಂ ಏನ ಜೂರಿ ಮನಾಕೋ ಫೇನೆ ದೆಂಬಾ ಅದಬ್ತಂ ಯೊನ್ನನಿ ಸರುಕಾರಕುಂ ಏನೆ ಫಾಸಾ ನುದಿನಿಮುನೆ ದೆಂ ಕಿನೆ ಹೇವಾನ್ ಏಯ್ ಎಕ್ ಕಂಬಡು ಅರುಂಡ್ ಉಮ್ಮೀದು ಕೊರನಿ කොමටි මරහොදාගෙන මෙස් මියක් කොම්මස් හල්දෙන්ගේ බාන්නන් ජෙහෙ එම්මෙන්නකි වගුන්නේ නුන් ඉසෙත්තරයිස් එම්මෙන්නකි වගුන්නේ नु බයෙන් මිහු මකරෝ සදාන මකරෝ ඒ දුනිය ඉන්සානුම් මි එමි මකර හොදා බයක මික තරේ උලෙන් හගීගතුක සෙෆාසා නුදිබිගෙන් ටැක්ස් රොදෙක්ක මිහු සෙබොයි එහෙම් බීම එමිහුන්න බස් කොම්මස් කොතෙන් ඔන්න ජෙහෙන කමාරු ගබූල් කර දෙන් එන් හුරියා මෙම්බනස් වාහ කුරීරු කුදි විය ෆාරියා බොඩු විය ෆාරියා තෆාත් මි මික කුරීගස් මි මද්ලිහු තලුමුග ආලුන් දෙක්කි වාහකේ ಅವನ್ ಮೆಂಗೆ ಮಸಲೆ ಜಿಹಿಜ್ಜಿಯ ಸೈಜುಂ ಬೊಡು ಅದದು ಬೊಡುವಜ್ಜಿಯ ವರ ಲಸ್ವೆಗೆಂದೆ ಗಿನ ಫಹಾರು ಅವನ್ ಮೆನ್ನ ಹೀವೆ ಕೋಟುತ ಹೋಗವೆಸ್ ಅಸ್ಲು ಇನ್ಸಾಫ್ ಕಿರಂ ಹುನ್ನನಿ ತಿದಫತೆನ್ನು ತರಾದೆ ಹುನ್ನನಿ ಜೆತ್ತರೈಸ್ ಎಮಿಯೋ ತರಾದ ಕುಮ ಬರೋಚ್ಸೆ ನುಕಿರೆ ಬೊಡು ಮಸಲೆಗೆ ವೆಜ್ಜಿಯ ಕೋಟುಗೆ ಎತ ಜಮಾನೆ ರಿಸೋರ್ಟ್ಗೆ ಮಸಲೆಗೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ನು ದಕ್ಕಾಫಿ ಎತ ಜಮಾನೆ ಕಮ್ಮತಿ ವಿಹಾರೆ ವೆಜ್ಜಿಯ ದುವಹುಂ ದುಹ ಬಂದು ಕುರೆ ಏಯ್ ಮೀರಾ ಕುರೆ ನು ಜೆತ್ತರೈಸ್ ಮುಳಿ ನಿಜಾಮುಗೆ ಮಸಲೆ ಮುಳಿ ನಿಜಾಮ್ ತೆರೆಂಗೆ ಎತ ಹಲ್ಲು ಕುರಂ ಜೇನಕ ಮಾವು ಗಬೂಲ್ ಕುರನಿ මීගෙන් අනෙක්කම්බඩුමකි අලගොන්ට ඒ කං හිඟා ගොතක් බදාර මීග ලියෆෙන් ඉබාරත බදාර කොනු මිහාර මිය ගොතුම් වෙජ්ජියා මීරෑන් එබ ලිබේ මී ටැක්ස් මාෆ් කුරුමුගේ කොම්මස්වරගේ දවරේ මී අලුන්ට හගීගතුකස් බිරුවන්නකම ඒක ජාතක් බදාලා රංගලි මිගොයි එහෙන්නමස් රාජ්‍යගේ කං හිඟා ගොතකි රාජ්‍යගේ සගාෆත ආදකාදේකි ඔයික්කම අලුන් දුරින් දාදි ෆහුන් FIU ගේ වෙරියා බදලුගෙන් දියා කොම්මස් මසලේක ගුලිගේ ඉත්තිෆාකුන් කොම විදාලු ගවර්නර් හැම එහෙන් वजीर के फोन कॉल का गुड़ी के पुलिस कमिश्नर मगाम गेल्दी गेंदिया राज्य के मार्ग तहकीक तंग एम वर्ग दे एम रंगला कियवा फुरे तहकीक कुराय फराय मगाम बदल गेंदिया मिहें इन्नाती मिहार मिय गतुम वेजिया मीरा सरकार ग नुफूजें आस गें ए बदलुआ मीरा बोर्ड कोमे फारक बदलुआ जेजिया ए अरुण कबूल करनी कंगिगा गत बदार गोहे के अरुण कबूल करिम मी दौरू तेरेग BMLS बदलुगे हिंगे सुप्रीम कोर्ट ಅಲ್ಲಿ ಮಸಲೆಗೆ ಸಬ್ ಮುಳಿ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಬದಲುಗೆ ಹಿಂಗೆ ಇಜತೆ ರೆಸ್ಮಿ ಕಂಗ್ ಹಿಂಗಾ ಒಯ್ ಗೋಯ್ ಅರುಮೆಂ ಕಬೂಲ್ ಕೊರಂಜೆ ಸರ್ಕಾರಂ ಅಬದು ಸೆ ದಕ್ಕನಿ ಫಾಸಾ ನೆತಿಗೆನ್ನ ಮಿಕ ನುವಣಿ ಎ ನಮಸ್ ಎಕ್ಕೊಳಂ ಮಸ್ವರಿಕಂ ಕುರಾ ಮಿಹುನ್ನ ಹಮ 26 ಗಡಿರು ತೆರೆಗ ಎ 40 ಗಡಿರು ತೆರೆ ಫಾಸಾ ಎ ಬದೆ ಎ ರಂಗಳು ಕಮೆ ಏಕಮಟ್ಟಕ ಎತ ಫಾರಕ್ ಮಿ ಮದ್ದಿಗು ಅರುಣ್ ಸುಕುರ ದಾ ಕೊಫಿಂಗ್ ಎ ನಮವೆ 40 ಫಸ್ಟ್ ದೋಸ್ ವಾರಸ್ ಅದಿ ಆಹಾರು ದೇಹಾರು ವ್ಯಾರಸ್ ಮಿಯೊಳನಿ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಮಸೆ ಕುರಾ ಮಿಹುನ್ನಗೆ ದೆಂವಾ ಎವ್ರ ಕುಡ ಅದದುಸ್ ನುದೆವಿಗೆ ಫಾಸಾ ಎ ಬಹುರಿಕಂ ಅವಳ್ ಮೆನ್ನ ಇಂಗೆ ಡ್ರೋನ್ ಸೋತಕ ಮಿಯರವಾ ಹವಾನ್ ಫಾಸಾ ಹುರಿಕಂ ಎ ಬೈಂಗೆ ಎಂಗತುಂ ಫಾಸಾ ಹುರಿಕಂ ಎ ಬದಕ್ಕಮು ಅಣೆ ಕೊಳುಂ ಕಮೆ ಜೆಹರ ಮಣಿ ಕುರಿ ಸರುಕಾರ ರೈತಕ ಎಚ್ಚದೆನ್ ಜೆ ಕೊಮ್ಮೆ ಫಾರ ಕುರಿ ಸರುಕಾರ ಅವಳ್ ಕಬೂಲ್ ಕೊರನಿ ಫಾಸಾ ಎ ಬಹುಟ್ಟೆ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಹಮಹಮೆಂ ಒನ್ನಂ ಜೆ ಮಿಸಾಲಕ ಮಸ್ವರೆನ 40 ಅಗ್ಗಡಿರುಗ ದೆನಿಕ ವೆಜಿಯಾ ಮಸೆಕ್ಕತರನ ದೇಂ ಹಿಂಗಾರೆ 40 अब मस फाहूं लिए वो एगो तब से हम कबूल कुरान था नोनी 40 आस दोस फाहूं फैसा लिबेन का मैं कबूल कुरान एहन नोनी का वजह मुल टैक्स निजाम है हमें करने वाले इसे तरह से एक मी टैक्स का मी वागत की देमी का हिफामी का मी होननी देमी है देवनी देमवातन कुंदिनी देमवातन नुदीफिया एने का देमवातन का नो देवेन एहम मी दनी මිහාර මිය ගොතුම් වෙජ්ජියා මිගෙන්න කොම්ම ගානුනේ ඉස්ලාහ මියන්න ගොතුම් වෙජ්ජියා මි ඔන්නනි වන් වේ ට්‍රැෆික් අබදුස් දෞලතන් ලිබේකොළු දෞලතන් නුදිබිජ්ජයනෙන් හදානේ ගොයි දෞලතන් මදුවජ්ජයනේ වානේ ගොයි අනෙක්කොළුස් ඔන්නන් ජෙහෙන මින් අන්න කොම්මේ ගානුනේ ගෙතරේ අවුන්මෙන්න මිදේතරේ මි ඩොලරා බෙහෙ ගොතුම් වෙස් මි ඩොලර් ගවාහ කෙම්මෙ බොඩක් දක්කාර ඉසත රයිස් රාජ්‍ය ඉස්ලාමි ෆහම් මි රාජ්‍යන් එම්මෙ ගිනා ඩොලර් වන්න ෆෙරි මි සරුකා
शुक्रिया इज्जत मेंबर बागुत हमारी इंगेत आदमी आ रहा हूँ फुर्सत में आने फॉर्म में खुद दायरा इज्जत नंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज्जत रईस गान नंबर 3 देहात दिए टैक्स नगमा बेहे इदारी गानून मेदु मिगनवे इस्लाह हेಳುವಾದ ವಿಕಮಟ್ಟಕ ವಿಲಿಮಾಯ ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಪರಬಡ ಶುಕ್ರದಾನವ ಅವಮೆನ್ ಮೇದು ಮಿದಕ್ಕನಿ ದಾವತ ಲಿಬಿಂಜಿ ಟೆಕ್ಸ್ ಬೈ ಫರಾತಕುನು ದಕ್ಕ ವಾಹಕ ಅವನ್ ಹಿತಂಗರ ಗೌಮ ಗೊತ್ತುಗ ಹಿಂಗೇನಿ ಅವನ್ ಮೆನ್ ಹುರಿಹಾ ಎಮ್ಮೆನ್ ಎಕ್ವೇಕಿ ಅತಗುಳಾದಾಗೆನ್ ರೈತನ್ನ ಇದುಮ ಕೊದ್ದಿನ ಮಗ ಅವನ್ ಮೆನ್ ಹುರಿಹಾ ವಿಫಾರಿ ವೆರಿಂಬೆಸ್ ಎಬ ಜೆಹೆ ಅತಗುಳಾದ ನತಿಯಾಯಕ ವೆಗೆಂದಾನೆ ಗೌಮೆ ಮುಸ್ತಂದೆ ಉಮಕಿ ಎ ಗೌಮೆಗೆ ವಿಫಾರಿ ಕುರಾ ಬಯಕ ಇತುರ ಗಿನ ಗುಣ ಮಂಫಾತಕ ಕುರಾನೆ ಕಮಾಮೆದು ಅವನ್ ಮೆನ್ ದೆಬೆ ನುವಾನ್ ಅವನ್ ಮೆನ್ ಎಬೆ ಎಂಗೆ ವರಗಿನ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ತಕ್ಕೆ ಬೈ ಫರಾತಕು ನುದಕ್ಕಾ ಹುರಿಕಂ ಅದಿ ಗಿನಪಹರ ರಿಪೋರ್ಟಸ್ ಹುಟ ನಾಳಾಕ ಅವನ ಹೀವನಿ ಮಿ ಗಾನೂನಗ ಬಡ ಮಿ ಹಿಮನಾಫಂ ವಣಿ ಬೈ ಫರಾತಕು ರಿಪೋರ್ಟ್ ತವ ಹುಟ ನಾಳಾತಿ ಏಕಂಗಮಗ ಮಚ್ಚ ಬಾದಾ ಮಿ ಇತುರ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ದಕ್ಕಾ ಫರಾತ ಇತುರ ಬಾರವರಿ ಕುರುವ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ದೌಲತ ಲಿಬೆಂಜಿ ಹೆ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಹೋದ ಗತಮಗ ಬೇಣಮಗ ಹುರಳಿಗಿಂದ ಇಸ್ಲಾಹಕಮ ಅವಂಗ ಅಬ್ಬುಕರತಿ ಅವಮನ ಎಬ ಫೆನೆ ಖೂದಿ ಅದಿ ಮೆದುಫಂತಿಗೆ ವಿಫಾರಿ ವೆರಿಂಗ್ ಅಮ ವರ ರಂಗಳ ಟೆಕ್ಸ್ ದಕ್ಕಾಕಂ ಎ ನಮೇಸ್ ರಾಜ್ಯಗ ಬೈ ಬುಡತಿ ವಿಫಾರಿ ವೆರಿಂಗ್ ಟೆಕ್ಸ್ ದಕ್ಕಾ ಎ ಟೆಕ್ಸ್ ಇಫೆಕ್ಟ್ ಮ ಫಹುಗ ರೈತನ ದೌಲತಕಂ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆನ್ ಜೆಹೆ ಎತ ಕಂತಕ ಹುನ್ನ ಎರುಗ ಏಕಂತ ನೊಕೊದ್ದೆವಿ ಧರಣಿ ವೆರಿವೆ ದೌಲತ ಧರಣಿ ವೆರಿವೆ ನಗಾಫುನ ಬುಡತಿ ಲೋನ್ ತನ್ನು ದೆಕ್ಕಿ ಗಿನ ಪಹರ ಎತ ದುವಸ್ತಕ್ಕೆ ವೆ ಗೌಮ ಹುಟ್ಟುಮಕಂ ಅನ್ನ ಹಿಸಾಬು ಗಾನೂನ್ ತಕ ಬದು ಗೆನ್ನ ಜಿಹೇನ ಅದು ಗೆನಸೆ ನಮಯಸೆ ಫಾತಾ ಹೋದು ಮಟ್ಟಕ ಕುರಂಜಿಯ ಮಸಕ್ಕ ಕುರಾನ್ ಏ ನಮಯಸ್ ಅವಮನ ಫೆನಿಗೆನ್ ದನಿ ಗಾನೂನೆ ಕಿತಮ್ಮೆ ಹರಕಶ ಕುರಿಯಸ್ ಗಾನೂನಕಂ ಕಿತಮ್ಮೆ ಬೊಡುತ್ ಭಾರತ ದಿಂಕಮಗ ವಿಯಸ್ ಅವಮನ ಅವನ್ ಮಂ ಹಿತಂ ಅರಾಹ ಗೊತಕ ಫಾಸಾ ಹೋದುಮಕಿ ಎಹಾ ಫಸೆಹಕಮಕ ನುವಾನ್ ಅವಮೆ ಮುಳಿ ಗೌಮ ಮಿ ಗೌಮ ಮಿವನಿ ಮುಳಿಂ ಫೇಪ ಗೌಮಕ ಬದಲೆಫ ಫೇಪ ಕುಂಫಂತಕ ವಿಫ ಗೌಮ ವನ್ನ ಫಾಸಾ ಖರದಾ ಹುಂ ಫೆನೆ ಎಹೆ ನಮಸ್ ಎ ಫಿಸಿಕಲಿ ಎ ಕೇಶ್ ನುಲಿಬೆ ತಂ ಅವನ್ ಮನ ಫೆನೆಗೆಂದೆ ಅವನ ಹಿತುಂ ಮಿಕಮುಗ ಹಲ್ಲಕ ಬಾಣಿ ರಾಜ್ಯಗ ಪೇಮೆಂಟ್ ನಿಜಾಮ್ತ ಮಿಯವ್ವರಂ ಬಡ ಹರ್ದನಾವೆ ಮಿಯವ್ವರ ರಂಗಳು ನಿಜಾಮೆ ಮಿಗಮುಗ ಗಾಮಿ ಪುರವೆಜ್ಜಿ ಕಮವ್ವಾ ನಮ ಅವನ ಮಿಫಾಸ ಹೋದುಮುಗ ವರ ಬಡತಿ ಫಸೇಹತಕ ಲಿಬಿಗೆಂದಾನ್ ಇಜತೆ ರೈಸ್ ಗೌಮಕ ಫ್ಯಾಸ ವನ್ನ ಗೊತ್ತಕ ಬದಾದಾಯರುಗ ಬೆಂಕು ಮೆದುವೆರಿಕೊ ಮೀಗೆ 9% ಫ್ಯಾಸ ರಾಜ್ಯ ವದಿಫ ಹೊನ್ನನಿ ನುವತ ಅದು ಲಿಬಿ ಫೊನ್ನನಿ ಏ ಮರ್ಚೆಂಡಸ್ ಬೇಣು ಕೊಗ್ಗೆಂ ಎಹೆನ್ ನುಂಕಮ ವಿಜಿಯಾಮ ಟೆಲಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಹೆದಿಗೆಂ ಎಹೆ ಮೀಮ ಮೀಗೆ ಹಲ್ಲಕ ವಾಣಿ ಅವಳ ಮೆಂ ಹುಂಫುಂಜಕೊನ್ ರಿಪೋರ್ಟೆಂ ಹುಟಾಳಾಗೆಂ ಎಫಾಸ ಅದಕ್ಕನ್ ದೋಸ್ತಕ್ಕೆ ದಿನಮ ಪಹುಗ ಏ ದೀಗೆಂ එකಂ ಕುರಾ ನಮ ಅವಮನ ದುಹಕುಸ್ ಮಿಕಂ ಪುರವೇತನ ಜನಿಗೆನ ನುದಾನ್ ಮೀಗೆ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳು ಗೊತಕ ವಾಣಿ ರಂಗಳ ಮಿ ದಿರಾಸ ಹೆದುಮ ಪಹುಗ ಅವಮೆ ಮಾಂವಿ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನ್ ಹೆದೆ ಇರುಗ ಬೆಂಕೈ ಜಮಾವಾ ಗಡೀಗ ಎ ಟೆಕ್ಸ್ ವಾ ಫಾಸಾವಿಸ್ ಖಂಡಿಗೆಂ ಎಬೇಗೆ ಅಕೌಂಟ್ ಎ ಫಾಸಾ ವನೀಮ ಎ ಹಿಸಾಬಂ ಫಿಟಿಗೆಂ ಎ ವಗುತುಂ ವಗುತ ದೌಲತ ಲಿಬೆಂಜಿ ಟೆಕ್ಸಸ್ ಲಿಬಿಗೆಂ ದಾನ್ ಮಿಸಾಲೇಕ ಅವನ್ ಅನ್ನವಾದನ ಮಿಸಾಲೇಕ booking.com ನುವತ ಅಗೋಡಾಯಿ ಪೇಮೆಂಟ್ ಅನ್ನನಿ ಪೇಮೆಂಟ್ ಆಸ ಎಮಿಹೆಗೆ ಅಕೌಂಟ್ ಎ ಕುಂಫುಂಜೆಗೆ ಅಕೌಂಟ್ ಎ ಫಾಸಾ ವನ್ನ ಇರುಗ ಎ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಹೆದೆ ಇರುಗ ಎ ಕೆಂಡೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಚಾರ್ಜ್ ಕೆಂಡೆ ಗೊತ್ತಾ ಹಮ ಟೆಕ್ಸ್ ಫಾಸಾ ವಿಸ್ ಕೆಂಡಿಗೆಂ ಎಮಿಹೆಗೆ ಅಕೌಂಟ್ ಎ ಫಾಸಾ ಎ ಕುಂಫುಂಜೆಗೆ ಅಕೌಂಟ್ ಫಾಸಾ ಜಮಾ ಕುರವೆ ವನಮ ಅವನ್ ಹಿತುಂ ಮಿಮಸದೆ ಹಲ್ಲು ಗೆನೆವೆನ್ ಇಜತೆ ರೈಸ್ ಗಿನ ಪಹರ ಟೆಕ್ಸ್ ನುದೆಕ್ಕಿಫ ಒನ್ನನಿ ಕೊಮ್ಮೆ ಕುಂಫಂಜ ಕೊಮ್ಮೆ ಟೆಕ್ಸ್ ದಕ್ಕಂ ಬೇಣು ಎಹೆ ನಮವೆಸ್ ಇಕ್ಸೋದಿ ಎತ ಮಸ್ತದೇಕ ಗುಳಿಗೆಂ ಗಾವಮ್ ದರಣವೆರಿ ವಾಯರುಗ ಕುಂಫುಂಟವೆ ಸುನ್ನಾಯ ದರಣವೆರಿ ಫೆನುಂತು ಎಹೆ ಮೀಮ ಎಕಾದ ಬಡತಿ ಮಸ್ತೆತಕ ಹೆದಿ
ගෙන පහර කුම්පණින් ටෙක්ස් දක්කම් බේනුම් වි කමුක වියස් නුදෙක්කි දස්වේ එත දුවේ වෙගෙන් දනි ඒ දියා දියුමුක බොඩති එමවුන්ට් තකුන් ටෙක්ස් නුදෙක්කි ජූරි මනා අරමුන් දනි එහෙමීම මිකමුක හල්ලක වාණී බි account ජමාවා ගඩීග ඒ ෆාසා ඒ ටෙක්ස් බා ෆාසා වෙස් කෙන්ඩිගෙන් දියාම කොම්මෙ දුවාක කොම්මෙ ගඩියක නුත කොම්මෙ මිනිටකු शुक्रिया इज्जत मेंबर वागु समझ दें और फुर्सत में रोनी गुरा दायरा की इज्जत मेंबर बैम फदा शुक्रिया इज्जत रईस आदे मियादु आउल में मजली होगा बहुस्कुरा मिदनी गाउन नंबर इन्हें ऑब्लिक देहास दी है टेक्स नगमा बेहे इदारी कानून हुशैलिफावा इस्लाह तक का बेहे गतो इज्जत रईस मियादु मी टेक्स नगमा बेहे कानून मी हुशैलिफा में वानी वारा मुहिम इस्लाह तके मी इस्लाह ता मी मजली है फणवा देवा देवी कमट्टका दिवे सरकार पासपाल में इज्जत रईस जुमहूरिया अदि मी पिलु उशालवाद इज्जत मेंबर वर इखलास तरी कमाए को शुक्र धन्यवाद मी कानून की टेक्स नेगमा बेहे कानूने अल में दन्नवायर हकीकतुगा मी कानून की मुली राज्य वारा मुहिम कानून एम्मे मुहिम एक कानूने देन्नुमकी कुशकन्नुवान ए राज्य एकी गगतुं आमदनी गगतुगा दौलतुगे एकी मुअस्ससा तका इदा मी सरकारा एकी हुरिहा दौलत के मुअज्जफुन्ना अदि एनुम वेस राज्यगे एम्मेहा तरग्गीगे मसक्केत्तका मी हुरिहा कमका गोलिफवणी दौलत लिबे आमदनीगे मच्च එහෙම මේ ටෙක්ස් නගමා බෙහෙ මේ කානූන මුහිම්වනි මේ කානූන කී වර ෆුරිහමය වර රංගල වර මොළ හෙදිෆොන්න ජෙහෙ කානූන කම අලුන් දෙකේ ආදේ මේ කානූන මේ හුෂයිලිෆාවා ඉස්ලාහ තකා බෙහෙ ගොතුන් අල්මෙන්ගේ ඉදිකොළු राज्य अल्मी पीएनसी फियवा इतिको एम्बे बड़ो सियासी पार्टी ये देमेंबर कुमी मजिली हुकम यदु वाहफु दक्कवाय आम गोतेग्ग मिहा हिसाब अंगारु सरकार फरातु बिलेन वत कानून हुशालाफ कम वन्यामु इतिको फरायतकु गोति सियासी सकराज्य हाफ एंडावेस में फुरता मिबिल वाहफु दक्केवि हनिमादु दायरा इज्जत मेंबर अब्दुल गफूर की व्यापारी वेस कुरबा बेफुले अब्दुल गफूर वेस वरबोड फाहा कुरबा फी मियदु मि हुशैलिफा मिवा इस्लाह ताकि मी टेक्सा बेहे मी कानून हुशैलिफा मिवा इस्लाह ताकि वरन रंगलु वर मुहिम्मु इस्लाह तक कम वर फुरिहम वर रंगल मीगे कुरिम वेस गेन्न जेहिफोइन इस्लाह तक कम देन वाहक फुल देक्केवि वाकरतु दायरा की इज्जत मेंबर हुसैन जियाद वे समा हम एगोत फाहा कुरबा मी वर रंगलु इस्लाह तक कम अनु फाहा कुल मेनु इज्जत रईस मियदु मी टेक्सा बेहे कानून हकीकतुगा मागनु हतरु दायरा एकं इस्लाह हुशैलिफे बोई एगे तेरेगा मीरागे मुअज्जफुन अमल कुरन जेहे उसूल तका एक्स एजेंटुन्न लाइसेंस दिनुमा ए एकमुगा अमल कुरन जेहे उसूल तका मीराइन अंगा एंगुन तका मेदु हिंहमनु जेहे फरायतकुन अमल कुराने उसूल तका मौलूमात होदा लिबिगतुमुगे अमल कुरन जेहे उसूल तक मी हतारु दायरा बहालागे मी कानून अगेगतुगा वर गिन इस्लाह तकें एबुहुरि मियद हुशालु बाफा एग माने की एग तेरेगा मीगे मी एकी माद्दा तकं मी तिंग अकुरु दे अकुरु नूनियामु फनरवड माद्दागे काफु शबियनि रा एगोत गगणक 30 नुवय सालिहकं इस्लाह जुमला गोतेगे बोले इस्लाह एमा मी जुमला गोतक बलाफिकम वन्याम मी कानून वरबोड फुरिहम वेगें एबदे मी इस्लाह तवगे साबुं मीगे तेरेगा मीरागे मोज़िफुन्न मी अमल कुरन जेहे उसूल तक बलाफिकम वन्याम हकीकतुगे एबेफुलु सिर्रु हिफेहेट्टु मी मिफदा इदारायग मसक्के कुरा मुअज्जफुंगे किबाग हुन्न जेहेने एम्मे मुहिम ए सिफा ए सिर्रु हिफाटन जेहे मी वगुत्तहुगे ए सिर्रु नुहिफाटा हाम कोफिका वन्याम अमल कुरान उसूल तके मीग वर फुरिहमे ए बोडी वर बोडति जूरिमणा तके बोडी मी जूरिमणा अदिवेस कुडा कमिटी मरहलागे जूरिमणा अदि इतुरु कुरम वेस रंगळु ए हकीकतुगा मीरागे मुअज्जफुन एबेफुलुन देन नुजेहे मालूमात तके सिर्रु मालूमात तके दे नुजेहे फरातक दीफिकम वन्यामु एफरातुं मीरे दक्कन जेहे फायसाइन ए बरियवुमुगे फुर्सत हकीकतुग लिबिगे कायदा नुवत एगे नाजाइज फायदा वर बोड मी नगा नेगिदाने मी गोत्तके होडेतान एम वर मुहिम्मु इस्लाह तके हुशैलिफा मिहि एम मिफदा मुहिम्मु इस्लाह तके मिफदा मुहिम्मु कानून तक गेनेवे इस्तराइस वगतोतिया वगत कोले तुरु कोद्देबोयदे मी मुहिम्मु इस्लाह हकीकतुग मी सरकारो अलुंगे सरकारो मी कानून तक मी गेन्न इस्लाह तन हम मी गोत मिहिरी बट्टन कुरेफा दे मियदु फहरेग मीरा कानून इस्लाह तन मी
ඉතිකොළ ෆරායතක මිය ෆාඩකේ නෙක්තිකම වේදාන එහ නමවෙස් පුරිහා කාරුණක ඉස්ලාහුගෙන්නේ රුගහම මිගොතම් මි රයතුන්නා ගෞම ෆායදාහු ඉස්ලාහතක හුෂාලවා පුරි එව්වෙසිරක සියාසි ගොතුන් මම්ෆා ලිබේන නාජයිස් ෆායදාය මේ සරුකාර නුවත මේ සියාසි ගොතුන් ලිබේන ගොතකන්නේ මිහා හිසාබම් මි විහවන මජලිහන් හුෂාලු එව්වෙස් කානුනකන් ඉස්ලාහ හුෂාලවාපක මිහාරු අල්මෙන් ඉජ්ජග මීගේ දෙදුවස් කුරින් මිතා හුෂේලි ලාමර්කොසි කානුනන් ඉස්ලාහතක එහෙනම් සෝෂල් මීඩියා ගයා ඉතිකොල් ෆරායතක ගිය වරගෙන ෆාඩතක කියාෆේ බහුඩි එහෙනම් හගීගතුක දිවි රයතුන් වරබඩ තායතු කුරා ඉස්ලාහතක ඒක විසුෂේලි ෆහුඩි එම ජුමුල ගොතෙක්ග අල්ගොන් දන්නවාල බේනවනි මියදු මේ ටෙක්ස් නගමා බෙහෙ කානූන හුෂාලවා මිහිරි වර මුහිම් ඉස්ලාහතහික මේ ඉස්ලාහතහුගේ සවබුන් මේ කානූන් වරබඩ ෆුරිහමවගේ හිඟජ්ජේ ද මේග බය අල්ගොන්වෙස් සම ෆාහ කොල්ලම් බේනුන් දවලතුගේ මේ ටෙක්සා බෙහෙ මේ ඉදාරා මීරාය ෆෑසා එකි ගොග්ගතුන් එකි ෆරායතකු නගායරුගා හම වරගෙන ෆරායතහකුන් වර බොඩති මකරුතන් හදාකම් මිහාරුස් ෆාහ කුරෙවේ ඒක සවබුන් හගීගතුගා මීගේ ඉඛලාස් තරිකමයකොන් ටෙක්ස් දක්කා ෆරායතකෂා දිවෙහි රයතුන ලිබේ වරබොඩු ගෙල්ලෙමෙන් හගීගතුගා ඒ වියෆාරිතකුන් ඒ ආමු රයතුන් අතුන් ෆෑසා නගායබ මිසාලකන් හරුෆියාය බික්කා ඉච්චකන් හම ටෙක්ස් අප්පසෙන්ටු ලාෆා කස්ටමර් වතුන් මි ෆායිසා නගාෆේ ෆායිසා දවලතන් නුදක්කා කමඤ්ඤේ වරබොඩු ගෙල්ලමක වානේ එෆත කංකමු සලාමෙ උමට්ටක මියදු මි ඉස්ලාහත හුෂයිලි ෆමිහිරි අවුන උම්මීද් කුරණි කුරියන් වත්තාගේ රාත්ෆුල් කුර බියාමු හම මි ඉස්ලාහත සබොන් දිවෙහි කවමා රයතුන්න වර මුහිම්මු රංගලු ෆායිදාතක වෙකෙන් දානකම එහෙම අදිවෙස් එෆහරු දිවෙහි සරුකාර ඉෆදා මුහිම්මු බිල්තක කානූන්තක ගෙනම් දා ඉස්ලාහතක අල තාරෆ් කරම් දා බිල්තකුගේ සබොන් මි ලිබේ රයතුන්න ලිබේ මි මොලා फ़ायदा अटका सरकार शुक्र अदा करम निम्बादन बर बड़ा शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत मेरोनी व्याकर दो दायरा इज्जत नंबर हुसैन जी आता शुक्रिया इज्जत रईस और देवन फुर्सत के एदुनी मी बिलुग मुहिम मुकामा मी के सबमु नुकुना नतीजा आउंडस फेन्नाति ए नमस और कबूल करन जेने कितेम में रंगालु बिले कितेम में रंगालु गानुन हदाफ आदि दू कोल्लुम को नुफुदे එතන් හැම එකෙන් එකන් හඳාන් කොදුම හාසකෝ හඳාන් කොද්දිනුමකි අවුන් මෙංග මච්ච වාජිබ අවුන් මෙන් ගානුනෙන් හදාව දූකොෆා දෙන් ඒ මජ්ලියුගේ zimma අදා නුකුරවෙනි කම වෙජ්ජ ඒ ගානුන කනුවේ කුරින් මින් හෙදිපුරි බෑවරු ගානුන තවුන් මෙන් එබොහි ඇන්ටි කරප්ෂන් ගානුනෙන් එබෙන් හියුමන් රයිට්ස් ගානුනෙන් එබොයි මි හුරිහා කම දායරුගස් අවුන් මෙන් ගබූදු කරණි මියදු අලගොන්ඩු ගබූදු කරණි අවුන් දෙවන ෆුරුසතෙන් හෝදිවෙස් විහාව මජ්ලිස් නිමුන නුදේ අලගොන්ඩු මෙන් MDP වෙරිකමුග අබදු සමාජුයිෆි එද්දම් ෆලිය ස්කූල් ත බදල් කරා එහෙනමස් විහිවන මජ්ලිස් එද්දම් ෆලිය බදලුමකි අවුන් එකම හිතාම් කරා කම එහෙම වීම ඉතුර වගුත් බේනුවේ ගාවුන එකන් කරම් මෙවලනි අවුන් මේ දක්කම් මෙවලේ වාහකයේ ගාවුන හදාፍ දූකොදුමක නුෆුදේ ඒ ගානුන ෆාරවරි වාංගෙ බජේ එකන් කරන්ති බිහුන කියවන අවුන් අබදුවස් ඉසත රයිසව සඳන් කොද්දෙ උමිදනි දේතර කො අවුන් මෙන්ගේ zimmaye බොත් mi gaanun awun men waziraka suwal mi korani gaanun එක ගොතක දීපෝ තීමා එගොතන් එක නුකුරි කීපෙත ඒ සුවාද ජවාබ් දෙන් අනික්කාස් gaanun එක මිලියනි සාද දුවස් තරේක වසීර වඩාගෙන ජවාබ් දෙන් වන් හමස් හැම්මස් වාර වසීර වඩානු ගන්නවාති එවහ කවුන් මිදක්කන කිතම් රීති gaanun එක කිතම් රංගලන් අවුන් men අද මියවර ෆරුයි කොත් ලියවිදා එහෙන්නමස් එයන් අමලු කරani කොරෙවෙන් ජෙහෙන් නොයි අමලු නුකරා gaanun එක ඒ gaanun නෝ ඉසතර सात दोस्तर वजीर हाजिर नुए एक आउन में कोरन चेन आउन निम्मादी हिसाबु ए डॉलर हमें डॉलर गवाह के आम वाह के माउन नति मादी को डॉलर वाद डॉलर वो कांता होगा आउन में कंबड़ो में होती मां एमएमए सीटीएफ वनी गवर्नर आउन में बदल कर एमडीपी मेंबर कंबड़ो में होती मां मौलूमात साफ कर लंबे अदियत दन आउन में एत दुख एतन हिंगम में सिंगा अपॉइंटमेंट सम लिबे मेंदुर कुरिया मेंदुर फा कैंसल मेंदुर कुरिया मेंदुर फा कैंसल एगो तम मिदन आदिबाद दन आउन में का गवर्नर कानुवे डॉलर मिवा गोई आउन ओलंपिक दम बेन राइसल जमहूरिया विदालवनी देन उदाने मचक इफेक्टिव थीरिया शेदान गेना बदल तब सम ताइद को गेन हुरिया मेंबर में वोट ली एहनमस आराम इज्जत रे सिंगेजे गवर्नर विदालवनी नूने के आगुबोडे नोए फैसा आगु दव्य वेदान आउन में साफ कोल दिनी में एनी मुनी नुतो ඒ අවුන් මෙ මිදන්නවා එහෙනම් සීජක ගවර්නර් වඩාන්න කොමිටි සීරු අවුන් මෙන්න කේතා දෙකි වාහක නොසින්ගේ අවුන්ගොන්ඩක සුවාදක ජවාබ නොදිබේ එහෙම් බීම මිනිස් සිම්මා මිනිමම් මොසසයි ගවර්නර් කිවස් අවුන් මෙන් සුවාද කරම් බස් මිදනී ඒ ගානූනි බාර ඔතීම කීතෝ මි වනි ගවර්නර් විදාල වෙබුණා ෆෑසයක් අගු දබ්වි ඉංගෙන් මෙන් හගීගතකි ගන්නන් දිබෙනී විහි විස්සරේ බොඩු වෙජ්ජේ දිවෙහි බාකි මුස්සන් දිබහේ බොන විදාන ඩොලර් බාදි කොවියේ මිසමාන කුදින් බොනෆා ටීනේජ් කෙටියේ
එහෙන්නම හගීගතකි ගන්නන් දිබේල බොඩි ඉසත රයිස් එකන් එහෙම් බණි අදි කොන්දුවකුන් තොමි ඩොලරු කුඩවාණි ඩොලරු තිරිවාණි ඒ බලාලගොන් මිදන් අල්ගොන් වසීරු හාසිරු කුර මේදනි නෙල්ලාදු නරුදමා ඔති නිමිෆා මේ ඉසතර මජ්ලිස් මෙම්බර් එකන් කුරණීස් වර රංගල මසේ කුරා කුම්ෆුඤ්ඤ ටැක්සස් බරාබරේ බදක්ක හම එකනි වසීරු එයා බේනුම්වා සිටිය බේනුමන් ඒ සිටිගේ ජවාබ නුලිබිගෙන් ඒ සිටිය ජවාබ නුලිබිගෙන් නෙල්ලාදෝ රයිතුන් එතිබෙනි ෆෙනා නරදමන්නුනි ඉසත රයිස් මී ගානුනෙක තෙරෙගොයි බහක ඉයගේ ගානුනන් අද ඉතුර මුද්දතු සිතුරු කොෆි අලුන් වෝටෙන් නුලා ඒ ඔය මුද්දතන් එකන් කුරවෙනකම අලුන් ගබූදු කුරාති කොන්ට්‍රැක්ටර් බෙන්න මිතා හෆ්තාගේ තෙරේ නිමෙන් ඔය කමෙග වාහක අලුන් මිදකනි ගානුනි සිම්මාගේ වාහ ගානුන් හදා ෆලුන් මෙන්න ලෙවිදානේ මියන් අමලු කුරන් අලුන් මෙන් ෆහත ජෙහෙම් වෙජ්ජා ඉසත රයිස් ගානුනේ නුහිඟා ಕೋಟ್ತಕು ಏಕಂ ಕುರಣಿ ಕಿಹಿನೆತ್ತೋ ಕಾನೂನು ಹದಾವೆ ಸರ್ಕಾರು ಅಮಲು ಕುರೆತೋ ಬದನ್ ತಿಬೇನಿ ಅಳುನ್ ಮೆ ದೌಲತುಗೆ ತಿಂಬಾರು ಎಬ್ಬಾರುಗೆ ವೆರಿಯಾ ತಿ ಇನ್ನವಿ ಮಿತಾಗ ಅಳುನ್ ಮೆ ಮೀ ಫಾರ ವೆರಿಯ ಅಳುನ್ ಫಾರದ ಮಿತನ ವಜೀರ ಗೆನಾಮ ಅಳುನ್ ಮೆಂಗೆ ಸರ್ಕಾರ ವಜೀರ ನುವೆನ ಗೆನೆವಿಗೆ ಹೆಂಡೆಂ ಇಸತ ರೇಸ್ನುವಾನ ಕಾನೂನು ಕಿತೆಂ ಫೊರಿಯ ಎ ಹಿವ್ವರ ಅಳುನ್ ಮೆಂಗೆ ಹುಂಡಂ ಜೇನ ವಜೀರ ಕಬ್ಬಿ ಸುಂಡಂ ಜೇನ ಹಿವ್ವರ ಮಿತನಂಗ ಜವಾಬ್ ದೆ ರೈತುಂಗ ಫಾಸನ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಫಾಸನ್ ಮುಸಾರದನಿಕೋ ವೆಜ್ಜಿಯ ಏಕಂ ಕುರಂ ಜೇನ ಎಹನ್ನು ವಜೀರಕ ವಾಲಂಟಿಯರ್ ಕೊಗೆಂ ಆಸ್ಕೊಳನಿಕೋ ಜಾಳುನ್ ಲೂಸ್ ಮಸ್ ಫರ್ವಾದನೆ ವರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಬಿಲಂ ಅಳುನ್ ಮಿ ವಾಹದಕನಿ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಬಿಲುಗ ಜಿಮ್ಮಾ ಅದಾ ಕುರ್ಮಾ ಬೇಗೊತ್ತು ಅಳುನ್ ಮಿದಕನಿ ಮೆಂಬರುಂಗೆ ಹಿವ್ವರ ಹುಂಡಂ ಬಾಣೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ನುದಕ್ಕಾ ಮಿಹಯ ಫಿಯೋಳು ಎಳೆ ನೇಳಿ ಕಿವೆತೋ ಅಹಾದುಮುಗೆ ಹಿವ್ವರು ಮೆಂಬರಕ್ಕೆ ವೆಜ್ಜಿಯ ಹುಂಡಂ ಜೇನ ವರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ದೆವ್ವಿ ದೀಲತಿ ಫುರ್ಸತ್ शुक्रिया इज्जत मेंबर मिहा हिसाबों मी बीदो के बहुत का बैर वडानों इधर वडान भी हुरिया बेफुना फुर्सतों वाणी मुनी मी बीदो के बहुत निम्माद मुगतम फ़ोबस विदालों मग मी मुशेलो भी विधिमाल दायरा इज्जत मेंबर मोहम्मद इस्माइल आउन फुर्सतों शुक्रिया इज्जत रईस टैक्स का कानून मी कहने इस्लाह वाहक तक के भी एक ही के बेफलों आउन मेंगे ಇದಕ್ಕೊಳ ವಾದವರ ಫರಾಯತ್ತ ಕೊಂಬಸ್ ಮಜ್ಲಿ ಹೋಗ ತಿಬ್ಬೆ ಇಜ್ಜತರ ಮೆಂಬರ್ ವಾಹಕ ತೆಕ್ಕಿರೋ ಬಿಲಕಿ ಕೊಮ್ಮೆ ಹೆಂಗ್ ಆನ್ಲೈನ್ ಜೆಹೆ ಬಿಲೆ ಕಾನೂನಕ್ಕೆ ಕೊಮ್ಮೆ ಹೆಂಗ್ ಅನ್ನಾನ್ ಜೆಹೆ ಕಾನೂನಕ್ಕೆ ಹುರಿಯಾ ಬೇ ಫೊಳಂ ಬಸ್ ಗಬೋ ಕುರೆ ಗೆನೆ ಫುರ್ ಇಸ್ಲಾತಕ ದೇತಿರೇಗ ವಿಸ್ ಇಂಗ ಮರು ಜೆಹೆ ಎಬ್ಬಸ್ ಬೇ ಫೊಳ ಎಬ್ಬಸ್ ಇತ್ತೆ ವಿದಾಳ ಫಕನೆ ಹೆಮ್ ಇಜ್ಜತರ ರೈಸ್ ಆಲ್ಗೊಂಡ ಹಮ ನಿಮ್ಮಾದಮು ಧನ್ಯವಾದ ಅಲ್ಲಾಹುಗೆ ರಹಮತು ಮೀ ಕುಶಳಿಗೆನ್ ದಿಯಾ ಸತೇಕ ಸಫಾಗೆ ಮೀ ಬಿಲುಗೆ සබබොන් දිවරාජ්‍යයේ එම්මහා රයිතුන ව්‍යවහාර කුරා ෆරායත්තක හාස්කෝ ටෙක්ස්ටක ෆරායත්තක වරක් බොඩක් එබෙෆුණු ගහකුත කෂවරවෙගෙන් ගොස් අදි මීරාය මිලිබිදේ බාර්තක තිරේක බරාබරක් ඒ මාසක කුරවිගෙන් දානකම වරබඩ ස්කුරියා ඉදතරයිස් शुक्रिया इज्जत मेंबर मैं हिसाबों मी बीदो के बहुत निमुनी मियद के वोट गडीगा मी बीदो के बदागतुम वोट होना वाक दन्नो कमिटी हुशाला कंकं हाइपेंट के गाँव नंबर 4 युब्दिक देहास 12 तेसिमिया कंट्रोल क्रम गाँव न इस्लाह क्रम बिल इज्तिमाई कमिटी इंदिरासा को निमिगत रिपोर्ट मी रिपोर्ट मस्जिद हुशालुबाद बानी इज्तिमाई कमिटी का मुकर्रर मापन दायरा इज्जत मेंबर अस्मा रशीद शुक्रिया रईस कानून नंबर 4 देहास 12 तेलसीमिया कंट्रोल कुरुम कानून इस्लाह गनम बिलकी कानून ग दशुं उफद्दाफावा तेलसीमिया एंड हीमोग्लोबिनोपैथीज सेंटर डायरेक्टर जनरल ग मगाम सारुतुत मुराजा कुरुमा ए मगाम मसूलियत कानून ग बयान कुरुमशा अदि तेलसीमिया खुदिन लिबिदान बेलेवे कुदिन लिबिदानकम बेलेवेन मीहुं कावेनि कुरुमुग उसूल कानूनगा बदल कानूनगा खंडेलुमा हुशालुवाफा बिले हेंकमुं अळुगण मे फुर्सतुगा सरकारगे फरातु रैतु मजीहु बिल हुशाला देवी इहवंदु दायराग मेंबर अहमद नसीर वर खास शुक्र कमिटी ईगे नमुगा अदि अळुगणु अमिल्ल नमगा दन्नवा मि बिल ए मसक्क फुरियम कुरुमुगा बिलुगे बहुस मरहलागा रैतु मध्यहुगे इज्जत्तेरे मेंबರು ಫಾಳು ಕುರೆವಿ ಹಿಯಾಲ್ ಫ್ರುತಕ ಬಿಲು ದಿರಾಸಾ ಕುರಮುನ್ ದಿಯರು ರಾಯಕೊಫಾವಾಣೆ ಮೀಗೆ ಇತರು ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಹೆಲ್ತ್ ಅದಿ ಮೋಲ್ಡಿವಿಯನ್ ಬ್ಲಡ್ ಸರ್ವಿಸಸ್ ಇಮ್ ಮೀ ಬಿಲ ಫೊಣುವಾಫಾವ ಹಿಯಾಲ್ ಫ್ರುತ ರಾಯಕೊಫಾವಾಣೆ
මේ බිල ඛයාල් ෆාල් කරවි එම්මහ ෆරාත්තක අලුගන් ශුකුර් දන්නවා වකින් හාසක කොමිටි ගෙස්සෙත්තර මෙම්බරුන් කොද්දවි ඉඛලාස්තර වසෙක්ක උලා ශුකුර් දන්නවා ඉතිමායි කොමිටිය ෆොනුවාෆාව කානූන් නම්බර් 4 2012 තෙලසීමියා කොන්ට්‍රෝල් කුරුම ගානුන ඉස්ලාහ ගෙනවම ගබිලු දිරාසක කොමිටියෙන් ගැන බදල්තකායකු මිබුල් කොමිටියෙන් නිම්මාෆාවා ගොත බිලාමෙදු රයිතුන් මජ්ලිහුන් රායක් කොද්දෙවමන් අදි රයිතුන් මජ්ලිහුගේ ගවායතුගේ සතේක් 23 වන මාද්දා ශවියනේක දශුන් රයිතුන් මජ්ලිහ ෆොඩුම 4 ඕගස්ට් 2005 බේ මි කොමිටි ගහාරවන් බද්දල්වමක කොමිටියෙන් හාසිර වඩාගෙන වෝට් ගබාර වඩාගෙන එම්මහා මෙම්බරුන් ඉස්තිෆාකුම් වනි ෆාස් කරවවාෆා विमा कमिटींग इस्लाह को फास को फावा कानून नंबर 4 2012 तेलसीमिया कंट्रोल कुरुम कानून इस्लाह गेनाम बिल मजलिया फेनिवडान्नवा गोतेगमति निम्मुवा देवुं एदि मी रिपोर्ट आए को खुशेले शुक्रिया इज्जत मेंबर मी बिला एवस इस्लाह लिबिफेन नुए मी रिपोर्ट बहुत कुरम कंडेलिफोन जुमले गडीरु ए पीएनसी 30 नोमेटो एमडीपी अम्मिनेटो एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट అది ఎండి ఎంఎన్పి తిమ్మినట్టు ఒక పార్టీ కన్నా నిస్బే వడ అనుగన్నవా కొమ్మ ఇజ్జత్తరి మెంబర్ క దెమినట్టు వాకుడు దెక్కమ ఇది వడ అన్నమ ఇజ్జత్తరి మెంబర్ న ఫుర్సత్ హుడువాల దిద్దు దాయరా ఇజ్జత్తరి మెంబర్ అబ్దతీఫ్ మొహమ్మద్ शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 4/2012 تلسيميا كنترول كما به مي بيل اصلاح وگين غير كوميتي مرحله مي غير مي يوار فريهم وگه اراد كريبيا اغون اميد كرني دهراجه ميكما بين مفتيبي ايدا تكا لبيگن داني حفسه انهم جمع كمغا جتريس تلسيميا كنترول كرمگه مي مسلاغا مي ايدا تكا دماغي وربڑت مساتك مي دهتري كرمتيبي اغون مگه جتي رئيس الجمهوريه دكتور محمد مويز برخا سمال كم دباگه मिकंग तमानी वारा फुरिहम को वारा रंगड़ा इंतजाम तक कुरेफा मिकम बनी वारा बड़ा समाल कंदेफा सरकार तेरे कोई दिन जिहे हुरिया हिदमत तक वारा रंगड़ा फुरिहम को मिफदा कुदिना मिफदा बेलनवेरिना मिफदा माय मफैना फुरिहम कोई दीफा वनी मियद के सरकारो मीग कुरिंग आला लेफा दूक लेफा वारा मुहिम कबेमि राज्य तेरेगा राज्यगा रैयतुना दिमाफै वारा बोड मसले हल नुकुरेफै मसले तेलसीमिया मसल हल कुरुमगा वारा गिना दाति उदगु तक कुरिमतला अंजीफवा वारा गिना माय मफैंतिबि दरिन तकेत्तिबि एकुदिन मी अलालुमा मी हिशांतरिका मी हिदमत्ता मियदुगे सरकार मानी वारा रंगड़ फुरिम को दीफा हदि हासक रईस डॉक्टर मोहम्मद मुइज एमनिक फानु बेनु फुवणी मी दिमागे गुले मसल वारा रंगड़ हल्लु कोद्दी मी उफावेरिक मी आयला तक मी हिंगम जों गेनस्ती मी कन रंगड़ कोद्दी एकम फुरिम कोद्दी मटका एमनिक फान हास समाल क दीगे एकमा बे हुरिया वसीलत तक हुरिया खिदमत तक मिहारे तन लिबेगता इंतजाम कुरबनी सीधा रईस बेलम दशु එහෙම මියදුගේ සරකාරකි රැයිතුන අලාලා ඕගාතෙරි ඉහසාන්තෙරි රැයිතන හිදමයි දෙම් බේනුවා සරකාරකන් ඉගෙ මිදියයි ඒ මිෆද ආයලාතක හින්හම ජීවනේ දානේ මි බිලු ඉස්ලාහේ ගානන කොවේ ගණ්ඩා දෙවි ෆුර්සත ඉජතරේ शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इतर एवस बेफुलको मी रिपोर्ट को बॉस को बैड वडा फने तीमा मिहा हिसाबों मी रिपोर्ट के तिम्मन क्यों आउनु इबान रईतुंगे मजदीगे गवादुगे नोदिए फसवन मादागे नूनुग दरन सरकार खुरातुंगे हेमंत दारा इज्जत मेंबर अहमद नसीर शलबाफा गांव नंबर 4 अब दिक 12 तेलसीमिया कंट्रोल कुरुमुगे कानून इस्लाह के नमुगे बिलुगे तिम्मन क्यों इबा मियदुगे वोट गडीगा मी रिपोर्ट वोटंग उन्नान वाहक दन्नो देआउन मिदनी हाइपेंट देक गांव नंबर 7 अब दिक 10 दिविराज्य गिदारी दायरात लामरकजी उसूदं हिंगम गावना इस्ताह के नम गिबिल लामरकजी कमिटी दिरासा को निमिगत के रिपोर्ट मी रिपोर्ट मजदिया शरुबाद बिबानी लामरकजी कमिटी के मुगर्र मच्चंगोली में दायरा की इज्जत मेंबर अहमद जमीर शुक्रिया राइस මේ රිපෝට් එකේ 4 ඕගස්ට් 2005 होगा बेबी रायतुंग मजलियोगे 2005 වන ආහාරගේ දෙවන දවරුගේ විහිවන ජල්සාගා सरकार फरातों फॉर्मुलक देखुन दायरा के मेंबर इब्राहिम हुसैन हुशालुबा फावा कानून नंबर 7/2010 दिहे दिवेराज्य इदारी दायरा तलामरकजी उसूल हिंगुम के कानून इस्लाह गेनोम के बिल मे बिल दिरासा करो मे कमिटी फोनोमा गुडिगें कमिटी बिल दिरासा को निम्मी गोतो के रिपोर्ट कानून नंबर 7/2010 दिवेराज्य इदारी दायरा तलामरकजी उसूल हिंगुम के कानून इस्लाह गिनाम के बिल दिरासा कुर्मा कमिटी
ಫೋಣೋಮ ಗುಳಿಗೆಂ ಬಿಲಾ ಗುಳೆಗೊತ್ತು ಆಮುಗೆ ಹಿಯಾಲ್ ಹುಷೇಳ್ಮ ಹುಳುವಾಲುಮು ಆಮುಕಂ ಯೂಲಾನ್ ಕುರ್ಮ ನಿಮ್ಮುಮಂ ಎವುಲಾನ ಗುಳಿಗೆಂ ಮದನಿ ಜಮಿಯಾ ತಕುನ್ನಾಯ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕುನ್ನಾಯ್ ದಿವೆ ರೈತಂಗೆ ಡೆಮೊಕ್ರೆಟಿಕ್ ಪಾರ್ಟಿ ಅದಿ ಆಮು ಫರಾತ್ತಕುಂ ಬಿಲಂ ಹಿಯಾಲ್ ಹುಷಾಳ ವಾಫಾವೆ लामरकजी कमिटी ऑफ फोनवाफवा गानोन नंबर दिहास्ती है दिवे राज्य की इदारी दायरत लामरकजी उसूलुं हिंगुमगे गानोन इस्लाह गनमगे बिला गोड़े गोतुं कमिटी लिबिफावा हियाल तक रियाको कमिटी ए बिला गेनेस्फावा इस्लाह तक एको ए बिला में रयतुंग मजली हुन रियाए कोद्देवुमं एदि रयतुंग मजली हुगे गवादुगे सते करायसोन माद्दागे फाफुगे दशुं रयतुंग मजली फोनुमा फहिंग ऑगस्ट दिहास फंसवी हुगा बेवी मी कमिटीगे दिहास फंसेस वन आहारुगे सतारवण बद्दलुमुगा कमिटियं हाजिरुवे वोटुगा बैरी मेंबरुगे अगलबियतुं फास्कोफावे वीमा कमिटियं फास्कोफावा गानून नंबर अतें उब्लिक दिहास दिए दिवे राज्य गिदारी दायरत लामरकजी उसूलुं हिंगुमुगे गानून इस्लाह गिनमुगे बिलु मी मजलिह फेनिवडान्नवा गोतेग्ग मतिं निम्मवा देवु मंगेदी मी बिलु मी रिपोर्ट आ खुशेली में शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर मी बिदा एबस इस्लाम मुशल फैनुवे मी रिपोर्ट बॉस करो मकाले फवनी जुमले गडीरु ए ENC 30 नोमिनेटो MDP अम्बिनेटो MDA तिम्मिनेटो जुम्हूरी पार्टी तिम्मिनेटो MNP तिम्मिनेटो और पार्टी का निस्बे वडान गन्नवा कम इज्जत मेंबर का 2 मिनटो वाक देखो मैं वडान नो इज्जत मेंबर न फुर्सत हुआ अदे मिहार फुर्सत मेरोनी व्याकरण दायरा इज्जत मेंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत रईस लामरकजी कानून हुशैल फिमेंग इस्लाह रिपोर्ट अबेद और में कुम्मिस वर्का निकमा और में ना कमेटी का मरहला के स्कोरिंग हुरी मसक्कत के कुरी मी हुशैल फिमेंग इस्लाह बेगतु वरक कुरु वगुत कोले देवी कमेटी 26 कडिरु समणुआ कमेंट हुळवाली वगुतुगस फुदेवरक गिना मिहातनं एब्बिलकं एम्मे गिना कमेंट आ एब्बिल वाणमि ए सौबक वणी काउंसिल तकुंबस आदि एहे मदनी जमिया तकुंबस मिकमुगा कंबडुम तके हुरी अवुमेंगे वादवरी पीजी लीडर विदाळुवा हें अवुमेन्नकी इदिकोळु पार्टियनु अवुमेन्नकी वादवरी पार्टी अवुमें मि दन्नवनी अवुमें मेकमा इदिकोळु हदनी किनु मिबिलुगस अवुमें एदुनी मे कुंफुंजन हदागें 10 मिलियन पुरे मती मसेकं ए कोम्मेहन रशगा कोरंजे इमरानी मसेकत के एकनी कुरवे गोत कुंफनी हेदुमुग बदलुगा एकं ए प्रैक्टिकली कुरवेन कमे नूने गिर काउंसिल तक अदि वरम मदु काउंसिल मी लेवल का मसेकत के कुरवे मियोती मीगें ए बंदुवनिये काउंसिल तक कुंफनी हदा व्यापारी कुरुमुगे फुर्सत ए बंदुवुमे दें ए फुर्सत नेते बुनुमुगे बदलुगा बोडो अदते जहाव कुरेवेन एम्मे कमे लिउनी मेगमाने की इज्जत रईसे फुर्सत नेतु ए कंबडो आउलमे ओतीमा आउलमे नेदुनी ए अददु कुडकोद्दे रेहनमस एकमे नुई देम मीगन अनेक मसले का आउलमे कंबडो अनेकम कम योती 300 का फर्स्ट डोस वंदन काउंसिल का एब्बस कमे नुकुरेवे गोतन ओन्न ओतु एगवस हेदेने गोगन हुरिकम आउलमे एगे देतेरे मेद अदि सरकारम फोनुवा गोत फास्ट कुरु बदलुगा 300 फर्स्ट डोस वंदन हारत कुरुमुगा हुरस्तके हुन्ननिक वेज्जिया काउंसिल ग दावरु कुरुवगे बदे हतरवा काउंसिलर कुम काउंसिलुम वेस कंकन निम्मणी रईतुंगे मशवराया रईतुंगे मी एब्बारुलुमा एकु ए मशवरा होदाගෙන් प्लेनिंग एकुलवादा तरगी प्लेनिंग दशुम फसहर එයා එක්ගොත මසේ කරන්නේ එහෙන්කම වෙජ්ජියා मा कुरिන් इंगिफे इन्नाने फसोन आहार कुरंजे हेर मसेक ඒකතරේ ගාවුනුස් ගබුල් කරන් හම හිතූරියා ගොතක බින්තකාචි කුය නුදවෙනකම ඒ මිනුන් ගොතකන් ඒ ගානුන එබයින් ඉස් මිහාරු සිසත රයිස් වазифා කම මිහු නුනේගේ काउंसिल तक नुने के वजीफा हम फिनेंस मिनिस्ट्री दिए गए हम ये मिहारो कुंफणिता का नुकुरवेन मसेकते ररुगा आम को कुरा मसेक मिहारो एक गोइंगे एक बदल को मिहन जही में एक माने की मिकन देन नुकुरवेन ए ओई जाग एक्कों हणिवेगन दाती एकंबडो वाण में होती मीग बदलुगा काउंसिल तक मिहु नुनेगिफा काउंसिल इंतहाब सरकारम मिहु नेगनी को वेज ए मसले नु है और मिदनो सरकार एकं कुरवेनी कम वेजिया काउंसिल तक ए नुकुरवे उन सरकार पे सोल वान जेहेने सरकार पे नुवाने काउंसिल के देगोंडी नगं कुंफुनी तक
दिया बार मिहुन्ने नेगिकेन्ने एदुवस्वरक हम एहन रियासी इंतिहाब को रियासी दौरुगे फहो आहार वस मिगोता वान जेहन कम आउन गबूल कर में एरन ताए गाणुन कवान एई आउन में देखिवा के फारकस देखोले नुन तो निहादे आउन में दनवनी मियपर रंगले गाणुने के सिफा मीगे जेहने एम्मेन हम गोतें ओज्जिया सरकार रियासी इंतिहाब के फहो दौरु हितुहरी वरक मिहुन्ने के रत्त काची देवी फलता देवीफा कौन्सिलर कंग एरशे गोन्न बीमे कुय्य नुदेवे गोतम गोतुम अनेक कंबड़ो मकी मिहार गोतम वेजी खिदमत दे फरात कुने कौन्सिलर का कुय्य नुनेगे ए खिदमत की कारण फेनु के हिदमत वीम असासी हिदमत का वाति कुय्य नुनेगनी रशेगा इक्सोदी माबड़ो हरकत के इज्जत रईस नोए गिनर रशुग එහෙම වෙච්ච කම්බියා මිතන්තනුන් එකුරා ව්‍යාපාරික ආම්දනි ආහාරි රිපෝට් තක ආල්මෙන්න එබ ෆෙනේ තනන් නුකතා වර කුම්ෆුනිත හොග මුවස්සෆුන් එබ ගෙන්ගුල එකන් ආල්මෙන්න එබ ඉංගේ කවුන්සිල් තක බෙස එබ ඉංගේ එහෙම වෙච්චියා අරුන් ගබූල් කරණි අකෆූටක දිහදාර නමස් ෆස්ලාර නමස් දෙවේ වරුගේ ගාබිල් කො මිකුම්ෆුනිත හොග හුන්නාන ව්‍යාපාරි මිකුරණ එකන් ෆාදා එබ වේ करंट बिल तब बस बड़ुआ मुंदनी दुआ बिल तब बड़ुआ मुंदनी रईतु नद्दे हिदुमें हिदे बिंदीगे उनिवा एव्यस्तने नोवे एक माने की कुरुकम मिहार मियोग गोतुम वेज्जिया काउंसिल तहुगे दौरकी हतरवाहर बदलुवेगेंदे अदि एव्यस कुंफुन्य काउंसिल हदागेने व्यापारिक एव्यस मुआमलाते मिहार मियोग गोतुम वेज्जिया नुकुरेवेन ए कंबडुम आउमे ओतीति हम मिहारोस आउमे मिबिला मि देकोलो हदा एम्मे बडोय सौबकी मिकंकन रंगल गोतेरे आउमे कमिटी मर हदागे सेदुनी एहे नमय सरकारम फोणुई गोता कुरु मुद्दत के तेरे का मिकां कोल्ली मेग माने की आउन में मींगुनी लामर कजी निजाम कुरिया गेंदियम के विष्णु में हे नियते सरकार वो नेकं मी कंबडुवां जे मसले मी निजाम गा तेरे वर बोडति कुरिया उंत काउंसिल तक होदमुदा दंडिवळेगा मिफद निमु में सरकार निमु मकी सीधा लामर कजी गाणुना उवादम फद कमकम गाणु गबूल कुराती एकं हम के फा को वर बड़ा शुक्रिया दे फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत मेरोनी इंगुरा दारा इज्जत नंबर इब्राहिम फदा शुक्रिया इज्जत रईस आदे ಅವಳು ಮೀ ಹಾರು ಮೀ ವಗುತು ಮೀ ಬಹುಸ್ಕುರವು ಮಿಗೆಂದನಿ ದಿವಿಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇದಾರಿ ದಾಯಿರಾತ ಲಾಮರ್ಕಜಿ ಉಸೂಲು ಹಿಂಗುಮ್ಗೆ ಕಾನೂನಂ ಇಸ್ಲಾಹು ಗೆಣೋಮುಗೆ ಬಿಲ್ ಮಿ ಮಜಿಲೀಹುಗ ಬಹುಸ್ಕುರ್ಮ ಫಹು ಲಾಮರ್ಕಜಿ ಕಮಿಟಿಯ ಫೊಣುವ ಎ ಕಮಿಟಿಂಗ್ ಮಿಯದು ಮಿ ಫುಲೋಯ ಫೊಣುವ ಫಬಾ ರಿಪೋರ್ಟ ಇಜ್ಜತೆ ರईस ಹಗೀಗತುಗ ಮೀ ಲಾಮರ್ಕಜಿ ಕಾನೂನಂ मुशैलिफा मिवा इस्लाहुतहकी वर बोडेती वर नुबा इस्लाहुतके कमंग इतकोल फरायतकु मी आमु दिबेहि रय्यतुन्न विस्नाय देमुंगे बदे सोशल मीडिया गया टीवी तक गया अदि एबे फुलुं खास गोतेगे एमडीपी के बय प्रेस कॉन्फ्रेंस तबस बावागे मी वर बोडु कमका बय फार गियाम वांगुले कहले गोतක වෙස බේ ෆලොම් මිකන් එපසි ෆකොද්දේ අනුන් දන්නවාලෙ බේනුමනි ඉज्जते रईस MDP मिकमा मिहाबड़ कंबोडु मिवणी होन सबबका हुरेतो अलवंडु हितुगो फेदे एम्मे बड़ सवाल किए हम रजसुग मे राज्यग मीहुं दिरिउलुवा सतेक अड्डिह हायनुवत अड्डिह रसुग हिन आदतकं हम PNC नुवत PPM गे फिकुरुगे कौंसिलरुं मि तिब्बेवि अलवंडु मेन्ने नूलें अलुमेंगे सरुकारकुन्ने अलुमेंगे इज्जते रईसुल जुमहूरिया खासको मी सरुकारकुन्ने नूलुवा कौंसिल तहुगे बारु कंडाला कौंसिल तक लिबिफोरी हग्गु तके निगुला गन्ना आकाशे अगीगतुग मी इस्लाहु एबेफुलुं इदिकोल फरायतकु एमेबुड कंबोडु मी वणी कौंसिल तहुगे मी ओन्न फस्सहरुगे दवरुगे तेरेगा एबेफुलुन्न मसक्के कुन हगीगतुग कौंसिल तव्वियस वेरिकमुगे निजामु वियस ಒಮ್ಮೆ ಬಯಕವ್ಯಸ್ ಹಗೀಗತುಗ ಮಸಕ್ಕೆ ಮಿ ಕುರೆವೆಣಿ ಹತರು ಅಹರು ಬಾಕಿ ಫಹು ಅಹರಕಿ ದೆಂ ಒನ್ನ ಇಂತಿಖಾಬಕ ಅಣೆ ಫಸ್ಸಹರ ಓಮಟ್ಟಕ ಎಬೇಫಳುಂ ಇಂತಿಖಾಬಿ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕುರ ಅಹರು ಫಹು ಅಹರಕಿ ಈ ರಾಜ್ಯಗೆ ವೆರಿಕಮು ವಿಯಸ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತವ್ವಿಯಸ್ WDC ತವ್ವಿಯಸ್ ಮಿ ಹುಡಿಹಾ ಬೇಫಳುಂಗೆಸ್ ದೆಂ ಎಬೇಫಳುಂ ಇತುರಂ ಇಂತಿಖಾಬು ಮಟ್ಟಕ ಮಸಕ್ಕೆ ಫಶ ಅಹರು ಫಹು ಅಹರಕಿ ಮಿ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತುಂ ವಿಸ್ನಂಬಿ ಮ್ಯಾಗನ್ ಪಾಯಿಂಟಕಿ ಹಗೀಗತುಗ ಮಿ ಇಸ್ಲಾಹು ಗೆನೋಮುಗ ಸಾಬು ಮಿ ಗೌಮ ಬರ ಬೊಡಿ ಫಾಯ್ದಾತಕ್ಕೆ ಬಾ ಏಯ್ ಹಗೀಗತುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ ತವಗೆ ಬಾರು ಕಂಡೇನ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಮಿಯಕು ನೈ ಮೀಗ ಮಿ ಜುಮುಲ ಗೊತ್ತೆಗ ಮುನೆಫ ಮಿಹಿರಿ ರಡ್ರಹುಗ ದಿರಿಳುವ ರಯ್ಯತು ನಂಗೇನೆ ಅಳಗೊಂಡು ಮಿದಂಡಮಣಿ ಹುರಿಹಾ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ್ಕೆಗೆ ವಾಹಕೇನೆ ಏಕಂ ಜುಮುಲ ಗೊತ್ತೆಗ ಬರ ಗೀನೈ ಹಿಂಗಮುಂದಾ ಕಮೆಕೆ ಫಹು ಅಹರು ಎಬೇಫುಳುಂ ಕುರಿಯಂ ಒಂ ಇಂತಿಖಾಬ್ ಕಾಮಿಯಾಬ್ ಕುರುಮ್ಗೆ ನಿಯತುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕುಂ ರಡ್ರಹುಗ ಹುನ್ನ ಮುಹಿಮ್ಮು ಬಿಂತಕ
මේ මොසිෆුන් නෙගුමා අධි එබේෆුන්ගේ ඉක්තියාරුග හුන්න මි කංකමුගේ තෙරේ නාජායිස් ෆායදා ලිබිගෙන් ඉන්තිඛාබ් කාමියාබ් කුරුමට්ටකා මි කංකම් කුරුන්ගේ හගීගතුග එකංකම් මි හුට්ටුවනි මේ ඉදිකොළ MDPන් ස්ථායිතු කුරංජ හේට කමෙන් එබේෆුන් නයිගෙන අල්ලාහගේ රහමත් ෆුලුන් මියන්නහර මියන්න ලෝකල් කවුන්සිල් ඉන්තිඛාබ් ශක්කෙන්නේ 80% කාමියාබ් කුරානි PH අලගොන්න මේගේ කවුන්සිලරු තිබේනේ එකම එබේෆුණු අලගොන්නම මිබුරණි අලගොන්නමෙන් PNC ගේ කවුන්සිලරුන් තිබිකමුග පියස් එබේෆුළුම් වෙස් නුවානේ එබේෆුළුන්ගේ ෆස්සහරු තෙරේග හතරුහරු ෆුරිහම කොෆ්ෆා දෙන්ගොන්න අහරු එබේෆුළුන් අනේ ෆහරුගේ ඉන්තිඛාබ් කාමියාබ් කරන් නාජයිස් ගොතුක කන්තත්තක කොග්ගෙන දැන් මිදක්කනි කවුන්සිල් තවගේ මේ කුම්ෆුනි හදාගෙන එබේෆුළුන් ව්‍යාපාර කරන් ඔය 10 මිලියන් රුපියා මා බොඩේ ඒ මිලියන නෝනි 2 මිලියන මේක තෆාතු නසරකුම් වාහක දෙක්කිදාන අලගොඩු මෙම්බස් මිතිබි අලගොඩු වෙස් නිස්බැබ්වා දායිරයකි එම්මේ රක්ගින පස්රං ඔය ඉසිතරයිස් එතනුන් එව්වෙස් රටෙක්ග කුම්ෆුඤ්ඤ හදාගන්නේ ව්‍යාපාරිය නුකුර අගීගතුග ෆස්සතේක මීහුන් දිරියුලේ රෂෙක්ග දිහබාර ෆිහාර එබුරේ ආමු ෆර්දුන් හදාෆ අලගොඩු විස්නාලංග වජේ කවුන්සිල් තක ෆස්ලක රුෆියායි ව්‍යාපාර කුරුමුගේ හුද්දයි දෙයිෆ වගතු කොලේ ලිබේතොරයිස් මේ රිපෝටර් අවත්කොල ලිබෙන්ජි තුරුකොල් දෙවම එද ඉංගත උස්වගුත් මාෆ් කරවා උස්වගුත් නිම්මාලානේ රත් උස්වගුත් කොල යන්දන් කුරෙගෙන්ද අගීගතුග ආම් ෆර්දුන්නවස් කවුන්සිල් තකො මිසාලක ෆෙෂියෝ ෆනර ලක්ක රුෆියා නුවත 2 මිලියන් රුෆියාගේ බෙෆුන ව්‍යාපාර කුරවේති කම්මති ෆිහාරේගේ මසක්ක ෆෂායගෙන් එරසු ගුහුරි දිහවරක කුදි ෆිහාරත බංගුරුටු මුන්තෝ මොලි කවුන්සිලුන් 2 මිලියන් රුෆියා දීගෙන් කුම්ෆුඤ්ඤ හදාන් ව්‍යාපාර කුරුන්තෝ මොලි එම මේ හුරිහා නසරකුම් විශ්නංගෙ බජේ MDP යංගෙ බජගීම් වේ බේෆුන්න මියන්න ලෝකල් කවුන්සිල් ඉන්තිහාබ් කාමියාබුනුවාක දැන් කොන්සකරාතේ ජහත්තෝ මියුලෙනි කොන්කහල නුබා ජරීමාතක හිංග තෝ මේ රයතුන මේ ගුලගුලාගේ නසේ හැද්දෙනි එකි කවුන්සිල් තක බයානෙන් ලාරි වෙසේ වෆනෝ එකවුන්ස් බයි කවුන්සිල් තක MDP බයානෙන් රද කියාෆා අලවණ එගේති මිදන්නවි ගායගණක 20ක පන්සවිහක කවුන්සිල් අලවණ ඊජස් කුලාහමුනි MDP ගේ ලාරි හුෂාලේ මියා දෙකොළ බයා නිර්දේශ කියාපා මේ හේවාවර කන්තත්ව කරන ඉසතේ රයිස් එහෙම අලවණ මිදන්නවනි කොම්ම ෆත කම MDP කොෆානි එම මේ දිවෙහි රයියතුන් වරපොඩ විශ්නා වඩන්න වංජේ කම මේ මජලිහකුන් අදි මියදුගේ ખાસකු මියදු සරුකාරකු මේ බේෆුළුම් වරක් කම්බොඩු සිටිස් මිනිස්ට්‍රි හදංගුළු නිමස් මුනි මුනි රාජ්‍ය එක්ක බංගුරුටු වියේ මිනිස්ට්‍රියෙන් හදාෆමි කුලිග අතොළවරිකමුගේ සමාන දියේ බල්ලවා රාජ්‍යයේ හුරිහා කවුන්සිල් තකුන් එකමට්ටක අල්මගේ ඉසතේ රයිසයි බෂකුරා දාකුරේ සිටිස් මිනිස්ට්‍රි උෆෙද්දීම එබේ ෆුළුන්න මාලියාස් ඒ මිනිස්ට්‍රා බද්දල් කුරබ්බා වරගෙන කංකම් වර ෆසේහක කංකයි බකුරබ්බා මියදු MDP බේ ෆුළුන්ගේ තායිද බකුරබ්බා හම මියදු එබේ ෆුළුම් මි දොගෙක් එබේ ෆුළුන්ගේ මක්සදක වී එබේ ෆුළුම් ප්‍රේෂාකොක්ගෙන් සෝෂල් මීඩියාක වාහක දක්කාගෙන් ෆාඩු එකි බයාන්ත නිර්වායගෙන් මේ ලාමර්කසී මේ බිලමියන් ඉස්ලාහු හුට්ටාල නොහුට්ටාන ගියතෝ එක්ගොතක MDP හි නුකුරබ්බා ප්‍රේෂාකොක්ගෙන් කංකම් කුරවෙන කම ඒගොත ප්‍රේෂාකොක්ගෙන් මේ සරුකාරකුන්නේ රයතුන ෆායදා හරි ගොත මිගෙන්න ඉස්ලාහතක හදා ගානුන තකන් එවස් බදලෙන් ඉස්සත රයිස් නුගෙන්නා එමර ජුමුදා ගොතක දිවි රයතුන දන්නවාලන් ඔති මේ වරම් මුහිම් ඉස්ලාහතයකේ මේ ලාමර්කසී කානූන මියති හුෂාලාෆා මේ ඉස්ලාහතවගේ සාබුන් දිවි රයතුන දිවි කවම වරබොඩ ෆායදා යා ලාභය මම් ෆාලි බේන දෙවි ෆුර්සත වරබොඩ ශුක්‍රියා ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜತ್ರಿ ಮೆಂಬರು ಮೀಹಾರು ಅವನಿಗೆ ಹುಸ್ವಾಗುತ್ ಕೊಳಗೆ ಗಾಡಿ ಜಯಿಚ್ಚೆ ಎಂ ಬಿ ಎನ್ನು ಬಸ್ ಅದಿ ಮೀ ಬಿದುಗೆ ರಿಪೋರ್ಟರ್ ಬಹುಸ ಬ್ಯಾರ ವಡ್ಡಾನೋ ಇದು ವಡ್ಡಾ ಫೆಬೈ ಬ್ಯಾಕರದು ದಾರಾಗಿ ಇಜತ್ರಿ ಮೆಂಬರು ಹುಸೇನ್ ಜಿಯಾದ್ ಎಮ ಹುಸ್ವಾಗುತ್ ಕೊಳು ಅಳು ಮೀಗುತ್ ಫಟ್ಟಾಣಿ ಫಟ್ಟಾಫ ಹುಸ್ವಾಗುತ್ ಕೊಳು ನಿಮ್ಮದ ಫ್ಯಾಸ್ ದೆಂ ಮಸಕತಂ ಆಸ ದೆಂ ದ ಫಲೀಗ ಫುರ್ಸತ ತರವಾಣ ವಾಕ ದನ್ನವ ಬಿಯೋಗುತ್ ಅವನು ಮಿದನಿ මියදුගේ සෝගත් කොළ